Hello, hello, check. Hello. शुरू धुन कहीं गोठिया। Hello, check. Hello, check. हाँ, शुरू करो, शुरू। हेलो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। परम पूजनीय भगवान श्री भोलेनाथ के कृपा में बसे ये पावन गांव रुआड़, अउ आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बइठे हे, सकलाय हे राम कथा सुनत, आदरणीय विद्वत जन, संत जन, ज्ञानवान भइया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे बाल गोपाल संगवारी हो, उपस्थित समस्त आयोजक समिति, गांव के वरिष्ठ प्रबुद्ध जन, समस्त गुणी ज्ञानी जन, ग्राम पंचायत के प्रथम नागरिक सरपंच महोदय जी एवं समस्त पंचायत प्रतिनिधि, बाहर से आए हुए समस्त आगंतुक अतिथिगण, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा ओनवा छुरा के नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि नमन हे। आज बड़ा ही पावन समय हे, हर्षोल्लास के पल हे, खुशी के अनमोल लम्हा हे, सुख के सुंदर दिन हे कि हमर भारत के संस्कृति, भारत के पर्व, भारत के संस्कार से जुड़े ये हमर महान पर्व कार्तिक पूर्णिमा। अब कार्तिक पूर्णिमा के पावन उपलक्ष्य में ये गांव रुवाड़ में सुंदर रामकथा के आयोजन, अउ आप सबके अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास, निष्ठा, अनुराग कि आप सबके हृदय में रोमांचित होवत हे रामकथा के प्रति आतुरता, अउ आप सबके पुण्य के फल आज हमन ला मिले हे कि आप सबो के बीच में सत्संग करे के अवसर प्राप्त होय हे। आप जइसे संत समाज के श्री चरण के दर्शन करे के अवसर मिलत हे, अउ अपन जीवन ला कृतार्थ करत कार्तिक पूर्णिमा के कोटि कोटि बधाई के साथ कथा यात्रा अयोध्या कांड के भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। पतित पावन रघुनाथ के सुमरन बारंबार, कर दया हे अवधपति, शरण पड़ौं सौ बार। बनवारी प्रभु मोर तोला करिथौं नमन, हितकारी हरि मोर तोला करिथौं नमन। बनवारी प्रभु मोर तोला करिथौं नमन, हितकारी हरि मोर तोला करिथौं नमन। दीन दुखिया के लाज रखइया तैं। दीन दुखिया के लाज रखइया, तोर सत सत नमन। बनवारी प्रभु मोर तोला करिथौं नमन, हितकारी हरि मोर तोला करिथौं नमन। मा जाना। मोर हिरदे में आके समा जाना, यूं लग जाए लगन। बनवारी प्रभु मोर तोला करथौं नमन। भिखारी हरि मोर तोला करथौं नमन। ये दुनिया मा कौन ल पूछौं कारज के बनैया राम, कारज के बनैया रामा, कारज के बनैया राम। सबके आसरा तोरे ऊपर हे सीता के गोसैया राम, सीता के गोसैया हो रामा, सीता के गोसैया। मोर माथे में आके तैं लग जाना। मोर माथे में आके लग जाना, यूं बन के चंदन। बनवारी प्रभु मोर तोला करथौं नमन। हितकारी हरि मोर तोला करथौं नमन। दीन दुखिया के लाज रखैया तैं। दीन दुखिया के लाज रखैया, तोर सत सत नमन। बनवारी प्रभु मोर तोला करथौं नमन। हितकारी हरि मोर तोला करथौं नमन। बनवारी प्रभु मोर तोला करथौं नमन। हितकारी हरि मोर तोला करथौं नमन। बनवारी प्रभु मोर तोला करथौं नमन। हितकारी हरि मोर तोला करथौं नमन। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। प्रमुदित पुर नर नारी सबे, सजहि सुमंगल चार। एक प्रबसहि एक निर्गमहि, भीरे भूप दरबार। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे अयोध्या कांड, अउ अलग-अलग संत, कवि, महात्मा, लेखक, साहित्यकार, गुणी, ज्ञानी, पंडित, विद्वान, विदुषी, रागी, बैरागी, सबके एक अलग मत हे, एक अलग सोच हे, एक अलग तर्क हे, एक अलग अंदाज हे, एक अलग विचार हे। पर जहाँ आराधना हो, जहाँ योग हो, योग मतलब जोड़ना, जुड़ना, जहाँ ध्यान हो, ध्यान मतलब निष्ठा, श्रद्धा, भक्ति, जहाँ ध्यान हो, जहाँ याचना हो, जहाँ विनम्रता हो, उदारता हो, सहजता हो, सरलता हो, मधुरता हो, सहिष्णुता हो, जिहाँ सुख अउ शांति हे, जिहाँ सत्य हे, जिहाँ तप हे, जिहाँ दया हे, जिहाँ दान के भाव हे, जिहाँ सुख अउ समृद्धि हे, शांति हे, एकर नाम हे अयोध्या, एकर नाम अयोध्या। अब सुख शांति हमर घर में हे त हमर घरो में अयोध्या हे। सुख शांति हमर शरीर में हे त हमर शरीर में अयोध्या हे। सुख शांति हमर घर, परिवार, समाज, काल, देश, काल, परिस्थिति, अरे जहाँ भी सुख शांति हे, ओकर नाम हे अयोध्या। उही अयोध्या बसे हे। पर जिहाँ क्लेश हे, जिहाँ दुख हे, जिहाँ पीड़ा हे, जिहाँ गरीबी हे, भूखमरी हे, बेकारी हे, लाचारी हे, बेरोजगारी हे, भ्रष्टाचार हे, अनाचार हे, दुराचार हे, व्यभिचार हे, जिहाँ आतंकवाद हे, नक्सलवाद हे, जिहाँ गरीबी हे, भूखमरी, बेकारी, लाचारी, बेरोजगारी हे, जिहाँ काम, क्रोध, मद, लोभ, मत्सर, ईर्षा, द्वेष, कामना, जड़ता, मूढ़ता, पाप, अन्याय, अनीति, अधर्म, एकर नाम हे लंका। जिहां दुख हे, एकर नाम हे लंका, अउ जिहां सुख हे, एकर नाम हे अयोध्या। अब ये अयोध्या बनाए में न तो एमे पइसा लागे, न कौड़ी लागे। सोच ल बदलना हे, विचार ल बदलना हे, आचरण ल बदलना हे, प्रवृत्ति बदलना हे, नेचर बदलना हे, व्यवहार बदलना हे, चरित्र बदलना हे। हाँ, अउ रामचरित मानस सिखाथे हमला ये चरित्र कैसे होना चाहिए, कैसे होना चाहिए। रामायण तो हमला जिये बर ही सिखाथे, रामायण सिखाथे हमको जीना कैसे चाहिए, कैसे जीना चाहिए, कैसे देखना चाहिए, कैसे खाना चाहिए, किसको खाना चाहिए, कैसे बोलना चाहिए, कैसे चलना चाहिए, है ना? हमर रेंगई में, चलई में दूसरा ल तकलीफ मत हो, तन अटक के चल, मटक के चल, झूल के चल, टेड़गा चल, कहीं चल, अउ छइहां ल देख के चल, है ना? सामने वाला ल तकलीफ मत होय। हमर बोलई में सामने वाला ल तकलीफ मत होय, दुख मत होय, तहन कहीं बोल, अउ बनेच बोलबे तभे दुख नहीं होय, है ना? हाँ, फेर कोई पाप नहीं है। हमर खवई में दूसरा ल तकलीफ मत होय, फेर कोई पाप नहीं है। हमर देखई में सामने वाला ल तकलीफ मत होय। हम अइसे देखन जइसे सामने वाला ल दुख मत होय। अब तिहां बइठ ले हस, ओड़ा ल देख के कोनो निच्चट अइसे देखत हस, देख भाई रोगहा कइसे मुंह ल देखथे ते, उही तो पाप हे, उही तो पाप हे, ते ओड़ा ल दे देते। हैं? ओला दुख होवत हे तो तोर उस टाइप के नहीं देखना चाहिए। अरे हमला समझना चाहिए, हैं? हमला समझना चाहिए ना कि तोर माँ मोर माँ बरोबर हे, मोर माँ नो हे, पर माँ असन हे। हाँ। तोर माँ मोर माँ बरोबर हे, तोर भाई मोर भाई बरोबर हे, तोर बहिनी मोर बहिनी बरोबर हे, है ना? हाँ, सब बरोबर हे। आदमी समझथे बाई घलोक बाई बरोबर। ये तो पाप हे जी, हैं? आदमी अइसे समझथे। बहन के फ्रेंड को बहन बोलते हैं, भाई के फ्रेंड को भाई बोलते हैं, तो हम बाई के फ्रेंड को बाई क्यों नहीं बोल सकते हैं? हाँ, तो जागो ग्राहक जागो, दूसरा के बीबी ल धर के भागो का? सुने थे संसार में बदनाम रावण हे, ये अंधेर चोट्टा पाबे ते। सिर्फ बदनाम रावण हे। हाँ, मजाक नहीं करो, सिर्फ एक बार। एक रात की कहानी, अंधे माता पिता के कारण श्रवण भरने गया था पानी। तो तुमड़ी का आवाज सुन के राजा सबका वेदी पान छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धान, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। मोर नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। मोर नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। गावंव तो, मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे राम, हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। मोर नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़े हे मझधार, तैं हा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे राम, हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। भागवत कथा सिखाथे हमको मरना कैसे चाहिए, है ना? भागवत कथा काय सिखाथे हमको मरना कैसे चाहिए? अटक के मरे, सटक के मरे, लटक के मरे, एक्सीडेंट में मरे, पी खा के मरे, भागवत कथा सुन के मरे, रामायण सुन के मरे, है ना? कैसे मरे, ये भागवत सिखाथे। गीता हमला सिखाथे हमर अस्तित्व का ए, हमर वजूद का ए, हमर महत्व का ए, जीवन में सबसे बड़े प्राथमिकता का ए, है ना? कर्म प्रधान विश्व करि राखा, जो जस करही तस फल चाखा। जो जैसा कर्म करेगा वैसा फल पाएगा। सीधा बात। ये साधना ए, ये आराधना ए, ये योग के पर्व ए, ये निष्ठा के पर्व ए, ये भक्ति के पर्व ए। आजे के दिन भगवान शिव जी हा त्रिपुरासुर नाम के राक्षस के वध करे रिहिस हे, तेकर नाम से ये कार्तिक पूर्णिमा के त्योहार ला मनाथे। आजे के दिन धरती के प्रलय से मनु तथा बहुत से जीव जंतु ला बचाए बर भगवान मछली के अवतार धरे रिहिस हे, मत्स्य अवतार। विष्णु के 24 अवतार होए, तेमे मत्स्य अवतार होए रिहिस हे, मछली। अउ मछली के अवतार धर के हयग्रीव नाम के राक्षस ला मारे रिहिस हे, तेकर नाम से भी कार्तिक पूर्णिमा मनाथे। आजे के दिन महाभारत में पांडव मन हा अपन जतका पुरखा हे तेला विजय प्राप्त करके आजे के दिन दीप के द्वारा, जइसे हमन दिया देथन ना, दिया देथन ना, है ना, दिया दे रिहिस हे, उसने कहूँ तब समझ है, है नी, दिया दे रिहिस हे, कब्बर में समझ जा, श्रद्धांजलि के रूप में दीप जलाए रिहिस हे, तेकरो नाव लेके तिहार ल मनाथे। आजे के दिन सबसे पहिली धरती में तुलसी मैया प्रकट होए रिहिस हे। बोलो तो एक बार ताली बजा के बोलो तुलसी मैया की जय। हाँ। जेला हमन सबके सब पूजा करथन ना, तुलसी के बहुत महत्व भी हे। तुलसी सबसे ज्यादा ऑक्सीजन देथे। तुलसी हा सबसे ज्यादा ऑक्सीजन देथे, जेकर से घर में ना शुद्ध वातावरण रथे। अरे लइका हो, अरे मेरे माता जी हो, अरे चहा महा वाली हो, एकनी चुपचाप रहो न बेटी हो, है ना? तुमन नी सुनत हो, मत सुनो। अब तुमन अभी सुन के भी काय करहू, कोई बुतच नहीं है तुहर, तुमन मनोरंजन करत हो, चल अच्छा बात है, है नी? तुहर महतारी मन सनाए हो खेले बर, चलो खेलो। कन चुप रहा। ओकरो नाम से तिहार ला मनाथे। आजे के दिन होए रिहिस उत्पत्ति। आजेच के दिन गुरु नानक देव जी के पावन जयंती हे, आजेच के दिन जनम होए रिहिस हे। एकरो नाव लेके ये निष्ठा के, आस्था के तिहार ला मनाथे, है ना? ते साधना के तिहार हे, आराधना के तिहार हे, योग के तिहार हे। इसलिए रामचरित मानस बहुत अच्छा आयोजन करे हे। मैं यहाँ के आयोजक समिति, पुन्नी समिति वाला मन ला ओकर श्री चरण में प्रणाम करत हों कि बहुत अच्छा आयोजन हे और बहुत ध्यान से ये बात ला हमला सीखना चाहिए। हाँ, कि हमको जिए कैसे। मैं बताया ना, रामायण सिखाथे हमको जीना कैसे चाहिए, भागवत सिखाथे हमको मरना कैसे चाहिए, है ना? कैसे जीना चाहिए? इसलिए चरित्र निर्मित करो। आदमी के चित्र के पूजा नहीं होय बहिनी, चरित्र के पूजा होथे। चित्र कतको अच्छा रहे, ओकर से मतलब नहीं है संसार ला। आदमी के चरण ला ना कोई धो के पिए बर नहीं मरत हे, ओकर आचरण ला पीथे। एको झन रुआड़ के, एको झन के पीथो तुमन? पर कहाँ के संत महात्मा गुरु आए रथे, कोई भक्त आए रथे, काला खूंद के आए हे, काला खूंद के आए हे, धो धो के पीथो नहीं। हैं? हैं? भले एह कर देथे, कहाँ पीथे अब? नहीं, जतका ल धोए ततका ल पी, अच्छा नहीं लागी, जा तरिया कर उछर कथ में। पर पीथे, कहाँ पीथे? औपचारिकता है, सब औपचारिकता, सब औपचारिकता। हाँ। ये भागवत भी हो गए हे, कथा रामायण भी हो गए हे, आदमी के मन में कहाँ है, भाव नहीं है। इत तो दुख के बात है, इत तो तकलीफ है, इत तो तकलीफ है ना। हाँ, इसलिए चरित्र निर्मित करो। ये मोर तरफ ले, ये हमर अंचलवासी मन ला, सब ला संदेश है भाई, मोर तरफ ले संदेश। अच्छा विचार रहा है, अच्छा सोच करो। अब चित्र अच्छा दिखत हे, छक छक ले गोरी नारी हे, ओरमा झोरमा सोना चांदी पहिने हे, लहू पिए असन लिपस्टिक लगाए हे, आँखी के बिरौनी ल पतराए हे, अउ चाल में आगी लगे हे। हैं? त महिला मन कथे ना, "ये दे अब्बड़ सुंदर हे वो, पर का करबे, एकर चाल में कीरा परे हे बहिनी," कहिके। तेकर सेती कोनो शायर शायरी लिखिस, उसके होठों पे कुछ तो था, उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी। बस उसने थे संसार। इसलिए सोच बदलो। आज एक कनिक सोच गलत हो गए। कहाँ? अयोध्या में। जिहाँ कभी अवध में झगरा नहीं होय, तिहाँ झगरा मच गए। एक कनिक के स्वार्थ, एक कनिक के स्वार्थ, एक कनिक के लालसा। ऊपर कथे ना, माखी गुड़ में गड़ी रही, पंख रही लपटाए, हाथ मलय शीश धुनय, लालच बुरी बलाए। है, ज्यादा के लालच अच्छा थोरे। एक कनिक कैकई के लालसा, एक कनिक मंथरा के ईर्षा। ईर्षा मतलब कायर कपट, कायर, कायर। ईर्षा मतलब कायर, है ना? एक कनिक मंथरा के कायर, ईर्षा, एक कनिक कैकई के लालसा, अउ एक कनिक महाराज दशरथ के काम राम ला बनवास जाए बर मजबूर कर दे रहिसे। पूरा अयोध्या के ना नक्शा ही बिगाड़ के रख दिस। हाँ, कनिहा टोर के रख दे रहिसे। 14 साल तक के अयोध्या कनिहा टूट गए, कनिहा टूट गए। हैं? हाँ, रीढ़ के हड्डी टूट जाना। इसलिए बिना विचारे जो करे सो पाछे पछताए, बिना सोचे विचारे ना कुछ मत करो। ये संदेश देथे गा रामायण ह, फोकट नो हे। अउ रामायण सुन के काय फोकला करबे, कतेक सुंदर बेटे। अभी दिन भर तो सुनत हस, ओड़ल दे के, काली भर सुन के सुन। चलो धान लुए बर ददरिया शुरू, टूटहा रे गाड़ी। हैं? त सुनो कम, गुने के ज्यादा ए। ये हमर जीवन बर ये सब महत्वपूर्ण बात हे गा, जीवन बर महत्वपूर्ण बात हे कि एक कनिक के गलती, एक कनिक बिना सोचे समझे कदम हमर जीवन ला कतका नुकसान करथे, कतका नुकसान करथे। अब कहींच नो हे, अतकी झगरा हे, तोर बेटा राम राजा नहीं बने, बल्कि मोर बेटा भरत राजा बनही। अतकी झगरा हे, अतकी झगरा हे। तोर बेटा राम राजा नहीं बने, बल्कि मोर बेटा भरत राजा बनही। अतकीच ना? हाँ। न रामो राजा बनिस, न भरतो राजा बनिस, दूधो गे, दूना गे। हैं? अउ नुकसान कतका होइस? अच्छा ध्यान से सुने की। नुकसान कतका होइस? राम लक्ष्मण सीता ल बनवास हो गए, महाराज दशरथ मर गए, ओकर तड़फईच में मर गए, बेटा के वियोग में। तीनों रानी बेवा हो गए। अब एकर ले कोई दुर्भाग्य हे स्त्री के? एकर ले कोई बदनसीब हे, बदकिस्मती हे, जेकर ए संसार में पति ही ना हो? एकर ले अउ ज्यादा बदनसीब स्त्री ए संसार में कोई नहीं हो सकता, कोई नहीं हो सकता। नहीं? तीनों रानी बेवा हो गई। ओती पंचवटी में सीता रावण चोरा के वो धर के खसक दिस। दुख में दोहरा, दुख में दोहरा, हैं? ये दुख में दोहरा हे नहीं। राम भगवान हे, त सीता ला, रावण ला मार मुरा के सीता ला ले आनिस। हम ते होतेन त गेज गेज सीट सीट करत आतेन, काला रावण मारे सकथे? जे कैलाश ला धर के हला देथे, रावण ला मार डारथे। कट्टा ल नी हला सकस। हाँ, स्पेयर ल बोहे बर तोर बाई ल धर के लेगथस, चल न कनी कउनी पीछू तरह टेकाय रबे कहिके। हैं? त ते का रावण ल मार सकथे? 14 साल ले पूरा शमशान घाट बरोबर हो गे अयोध्या। एक कनिक गलती, एक कनिक गलती, शमशान घाट बरोबर हो गे अयोध्या। 14 साल ले डेरौठी में ना, 14 साल ले खड़े रहिस, 14 साल डेरौठी में दिया ल धर के उर्मिला खड़े हो दिस, बिना खाए पिए। 14 साल ले नी सुतिस ओ, सुतबे नी करिस। हाँ, त दुएच घंटा होही तहन देखबे ना, अभी जमात रहिस हे दे। हाँ, कोनो तो एक झन ला देखे हों भाई मैं, हे ना? मैं कहेंव बस एकर मन में अब सुते के शुरू होवत हे। हैं? हैं? वो 14 साल ले नी सुतिस। 14 साल ले अन्न नी खाइस, अन्न नी खाइस 14 साल ले, खाबे नी करिस, खड़ेच रहिस। नहीं? त एक दिन के उपास रबे, त मैं खवई त खवई मंजन ल बोज के पिचिरी किचिरी चिरी किचिरी के मारत रथस। नहीं? वो 14 साल ले कहींच नी खाइस। त थोर दुख हे, 14 साल ले डेरौठी म खड़े हो गे, 14 साल ले भरत हा खेड़खा डहान में, गौठान में गड्ढा खन के वो खुसर दिस। नंदीग्राम कथे, बोल नंदीग्राम कथे। सुने, इसलिए थोड़ा सोचो, समझो कि हमर एक कनिक गलती कतका दुख देथे, कतका दुख देथे। एक कनिक के लालसा, अउ कहींच नो हे। एक झन आदमी हा मंदरस ला खाइस, वो दू बूंद मंदरस चुही गे। वो चुहे रहिस ते मंदरस ला खाए बर एक ठन टेटका आइस, टेटका ल खाए बर एक ठन बिलई आइस, बिलई ल खाए बर दू ठन कुकुर दौड़िस, दू ठन कुकुर दौड़िस। अउ दूनों कुकुर ह बड़े-बड़े गौंटिया घर के पोसवा कुकुर हे। दूनों कुकुर में मच गे झगरा, हाँ, का, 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 की। दूनों कुकुर घायल हो गे, अपन-अपन मालिक घर गिस, पूछिस, "कोन हे रे, हमर कुकुर ल मारिस रे?" ओकर नौकर कथे, "फलाना गौंटिया घर कुकुर तोर कुकुर ल चाबिस मालिक।" वो पूछिस, "कोन हे रे, मारिस रे?" "फलाना गौंटिया घर कुकुर तोर कुकुर ल चाबिस मालिक।" मच गे दूनों गौंटिया में झगरा, "कौन होता है मेरे कुकुर के चबवाने वाले?" अउ झगरा इतना बढ़ गे, ते बात छुरी चाकू तक आ गे, अउ छुरी चाकू तक का आइस, एक झन गौंटिया के मर्डर हो गे, एक झन ल 20 साल के सजा हो गे। झगरा का के? दू बूंद मंदरस से, दू बूंद मंदरस से शुरू होइस ना। हाँ, त इसने नानचिन माचिस के तिल्ली, जेल थैली में धर रथन ना, पर सुलगा दिही ना, हाँ, तो रावण के ना, राण बेचा दिही। हैं? इसलिए कोई कमजोर मत समझो, वो गलती नहीं होना चाहिए। ये रामचरित मानस में सब ला उपदेश दे हे, जे भजन के बाद अयोध्या कांड के चर्चा। सियावर रामचंद्र की। प्रभु जी प्रभु जी, प्रभु जी। इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले, तोर बिना सुना होही अवध नगरिया, तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, झन जाते बनवास गा। आवत नगरिया। तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। चल जाते बनवास का। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना होही सुना। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना होही सुना। बोल कार्तिक भगवान की जय। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। तोर बिना सुना होही अवध नगरिया। तोर बिना सुना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। जाते बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। महाराज दशरथ ले पी ले लो। महाराज दशरथ के तीन पत्नी रिहिस हे, कौशल्या, कैकेयी, सुमित्रा, जेकर बारे में तुलसीदास जी महाराज लिखे हे, कौशल्यादि नारी प्रिया सब आचरण पुनि, पति अनुकूल प्रेम दृढ़ा हरिपद कमाल विनीत। कौशल्या, कैकई, सुमित्रा जे तीनों रानी रहिस ना, वो आचरण से पवित्र रहिस हे, शुद्ध विचार के रहिस हे। जे काकरो बर न कायर मरेन, कपट मरेन, ईर्ष्या करेन, द्वेष करेन, है ना? काकरो ल उराठी भाषा नहीं बोले, मधुर भाषी रहिस हे, विनम्र भाव के रहिस हे, सहज भाव के रहिस हे, सरल भाव के रहिस हे, मधुर स्वभाव के रहिस हे। संगे संग पतिव्रता धर्म के पालन करने वाली रहिस हे। पतिव्रता, अब पतिव्रता धर्म का हे? स्त्री ला वो काम करना चाहिए जेकर से पति ला अच्छा लागे। पति के विचार के प्रतिकूल, माने ओकर विरुद्ध कोई ऐसा ना काम करे ताकि पति को तकलीफ हो। ओतकीच हरे पतिव्रता। हमर काम से हमर घर वाला खुश हे, तन हमन पतिव्रता हो गेन, बाकी कहीं चूल्हा में जाए। मजाक नहीं करत हूं मैं। हाँ। हमर काम से हमर घर वाला खुश रहना चाहिए, हमर सास ससुर खुश रहना चाहिए। ये तो रामायण में बहिनी हो, ये तो रामायण में नोनी, अतकीच ल सिखाथे। हमर काम से हमर दई ददा खुश हे, समझ जा हमर घर भागवत होवत हे, भागवत सुंदर हे, रामायण होवत हे, रामायण सुंदर हे। हाँ। हमर सास ससुर खुश हे, समझ जा ये ले, है कि हमर रामायण सुंदर हे, खुश हे। ये तो रामायण हे, इतकी तो पहिली सीखे ले ले। अउ तहन पूजा पाठ कतका करबे, सुसी के बुतात ले। हैं? कतका शंकर भगवान में पानी चढ़ावत हस। तोर सास एक गिलास पानी बर तरसत हे। कहाँ से रुक्मणी पानी देते बेटी? तो शंकर भगवान इहाँ भलल भलल मारत। हमको शरम आना चाहिए नहीं, शरम आना चाहिए नहीं। पानी का आवश्यकता तोर सास ल हे, शिव जी ल नहीं हे। समझ गए? You are understand, you are better, better understand. आओ, समझो बात ला, मजाक नहीं करत हों। रामायण ल रामचरित मानस में तुलसीदास जी का सेती लिखिस जानथस? का रावण ला मार दिस तहाँ रामायण लिख दिस का? कोनो मइनसे ल मार देबे त लिख दिही तोर नाम लेके? हैं? हैं? FIR हो जाए। हैं? बाली ल मार दिस तेकर सेती लिखिस का? सुर्पनखा के नाक कान काट दिस तेकर सेती लिख दिस का? धनुष ला कोई नहीं सकिस तेला उठा के टोर दिस तेकर सेती लिख दिस का? कौन सा ऐसा कारण है? अरे लइका हो, चलो तुमन जाओ, चलो तो, चलो भात खाओ, चलो। अबड़ केचर केचर करे तो है, गिज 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 करत है। जानन ताना किची किची। चलो, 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 तुमन अतका सब उठ के, जतका चिल्हर पार्टी जाओ। हाँ। चार न, आठ न मन, चलो, चलो। चुपचाप रहो का, समझ नहीं आत का? ही, ही, ही करत हो। नहीं तो। अरे, एक घाम आदमी समझ जाथे। हैं? एमन काला समझही? हैं? मैं तो वो कथों का। रामायण कोनो तुलसीदास जी रामचरित मानस लिखिस, ओकर सिर्फ एक कारण, अउ काय जानथस? प्रात काल उठहि रघुनाथा, अउ मात पितु गुरु नामहि माथा। राम उठे, अपन माता के, अपन पिता के, अपन गुरु के चरण ल प्रणाम करे। जइसने तियारे ओकर माँ बाप ह, तइसने बूता करे। हाँ, राम ल किहिस, "बेटा राम, वशिष्ठ आहे, तोला पढ़े ल जाना हे।" राम किहिस, "हाँ पिताजी।" पढ़ के आइस, राम ल किहिस, "राम, राम, हाँ, विश्वामित्र तोला लेगे बर आहे बेटा।" ओ किहिस, "हाँ पिताजी।" 27 साल के उम्र होइस, बर बिहाव होइस, राम ल किहिस एक दिन बला के, "राम, तोला काली राजा बनना हे, तोला काली राजा बनना हे।" राम किहिस, "हाँ पिताजी।" 4 बजे पहट के घोषणा हो गे। हाँ, बला के राम ल किहिस, "राम, ते राजा नहीं बेटा, काली तोला बनवास जाना हे।" किहिस, बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ पिताजी, कोई तकलीफ नहीं, कोई दुख नहीं, कोई ग्लानि नहीं, कोई मन में क्षोभ नहीं, कोई मन में ओकर प्रति द्वेष नहीं हे, बल्कि वो तो सबसे पहिली कैकई से मिलिस, कैकई से। हाँ, तिही त हरस, जे आज कोनो रामायण ल लिखवाए हे, रामायण लिखवाए नहीं। आदमी कथे ना, कैकेयी नहीं होती तो राम को बनवास नहीं होता, भरत जी नहीं होता तो राम को बनवास नहीं होता, मंथरा नहीं होती तो राम को बनवास नहीं होता, मंथरा के दिमाग को अगर सरस्वती डिस्टर्ब नहीं की होती तो राम को बनवास नहीं होता, सरस्वती को अगर देवता लोग प्रेरित नहीं किए होते तो राम को बनवास नहीं होता। हैं? शाम को अगर महाराज दशरथ कैकेयी के महल में नहीं गए होते तो राम को बनवास नहीं होता। तो राम को बनवास नहीं होता तो रामायण भी तो नहीं होता। कहाँ इहाँ कातिक पुन्नी म ते होता न मैं होता। हैं? 3 साल ले कोरोना म रामायण नहीं होइस। सब रामायण वाला मन मंजन डब्बा बर तरस गे। कतको झन भागवत करता कार ह बेचाय के शुरू हो गे रिहिस हे। नहीं समझे? जो हुआ अच्छा हुआ, जो हो रहा है अच्छा हो रहा है, जो होगा भी अच्छा होगा। अच्छा करबे अच्छा होही, अच्छा नहीं करबे अच्छा नहीं होय। सीधा बात। अच्छा पढ़बे कलेक्टर बन जाबे, ओकर ले कम पढ़बे संयुक्त कलेक्टर बन जाबे, अउ कम पढ़बे डिप्टी कलेक्टर बन जाबे, अउ ओकर ले कम पढ़बे तहसीलदार बन जाबे, अउ कम पढ़बे नायब तहसीलदार बनबे, अउ कम पढ़बे आरआई बन जाबे, अउ कम पढ़बे पटवारी बन जाबे, अउ कम पढ़बे चपरासी बन जाबे, अउ कम पढ़बे छेरी चराबे, रोजगार गारंटी जाबे, कुचुर कुचुर करके आबे, 210 रुपया ल पाबे, सरपंच के जी ल खाबे, 80 ले दे, उहाँ लेगबे। रसेला। हाँ। हे नी? ठेंगवा ल चाट के जाबे कथों। इसलिए जो जैसा करेगा वैसा फल भरेगा। इसलिए अच्छा करना है, अच्छा। हाँ, एक कनिक के लालसा। महाराज दशरथ के तीन पत्नी, जे पतिव्रता रहिस हे, संगे संग में भगवान के चरण में प्रेम करने वाली भी रहिस हे, तब ओकर कोख में अब भगवान ह आइस, तब आइस। भगवान के चरण में प्रेम करे निष्ठा के साथ, तब ओकर कोख में भगवान आ रही दादा, इसने फोकट में नहीं आए, उड़न छू वाला में, हैं? हाँ, संगे संग भगवान के चरण में प्रेम करने वाली रहिस हे। जेकर बुढ़त काल में चार बेटा होइस, भगवान के कृपा से, भगवान के कृपा से ही तो होय रहिस हे, है नी? नहीं, बुढ़ापा में कोई महिला हा महतारी नहीं बन सके, माँ नहीं बन सके। डोकरी मन हा महतारी नहीं बन सके। सुने, ओकर डिलीवरी नहीं हो सके। नहीं समझे हो? समझ गए हो। महिला मन के भी माँ बने के निश्चित उम्र हे 50 साल, 40 से 50 साल तक ही बन सकथे, ओकर बाद ना कोई भी महिला नहीं बन सके, कोई भी महिला नहीं बन सके, हैं? पर चौथापन आ गे रिहिस हे, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा के चौथापन मतलब बुढ़ापा आ गे रिहिस हे। हाँ, तब भगवान के कृपा से ओला चार बेटा मिले रिहिस हे, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। तो भगवान के ही तो कृपा हे। अउ जब भगवान के कृपा होथे ना, तो गोपद सिंधु अनल सितलाई, गरल सुधा रिपु करई मिताई। गऊ के खुर ह समुद्र बन जथे, भगवान के जब कृपा होथे त। जहर अउ अमृत में मित्रता हो जथे, भगवान के कृपा होथे त। अग्नि में शीतलता आ सकथे, आगी ठंडा लाग जी, ठंडा, आगी ठंडा लागथे। आगी के काम हे जरही चो, चाहे कन्हो कर रखा, हूम देबे तभो जरही, खेत में लेगबे तभो जरही, तोर बई देवता कर लेगबे तभो जरही, हाँ, है नी? अंधियार में लेगबे तभो जरही, अंजोर में लेगबे तभो जरही। हाँ, ओकर काम जरना, वो चाहे साधु माधु रहा ते दुनिया रहा, हैं? ये दे पेंड्रा में एक झन नांगा बाबा आय रहय मंदिर में, गांजा ल पियत हे, बड़े जान साजा का अंगरा ला अपन चिलम में भरे रहय, जोर से झींकिस, आ, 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 होइस ना, साजा का अंगरा ओकर जांगे में गिर गे, अउ जांग जरत हे चन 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 चन, भले अज्ञात रिहिस होही। हाँ, मैं केहेंव कथे, महाराज, वो तोर जांग जरत महाराज, बड़ा कुहरा फेंकत हे कि भड़क गे कथे, "हे, हम सन्यासी हैं, हाँ, गुरु को लांगड़ी श्राप दे दूंगा, क्या समझते हो हमको नहीं जरेगा?" इसलिए, हाँ। ले रे भाई, अब नहीं जरत हे कि सुटुर सुटुर घर चल देंव कथे। मोला फेर बिहान दिन आय कथे। कहाँ महाराज कहिके, त मंदिर ले चकराय चकराय निकलत रहय कथे। ये जर के बड़े जान चमचमाय नहीं जी, अउ पिराय, अउ त अइसे कोंघरे कोंघरे। त आगी काम जरथे, पर जब भगवान के कृपा होथे ना, आगी म घलोक शीतलता आथे। कब? प्रहलाद ला होलिका धर के आगी म बइठे रहिस नहीं प्रहलाद ला, पर प्रहलाद जलिस नहीं जलिस। कृपा काकर रहिस हे? भगवान के। कृपा काकर रहिस हे? भगवान के। त मूक होई वाचाल पंगु चढ़े गिरिवर गहन। जब भगवान कृपा होथे ना, गूंगा बोले ल धर लेथे, लंगड़ा पहाड़ ल लांग देथे। हव, श्री रघुबीर प्रताप ते सिंधु तरय पाषाण। जब भगवान के कृपा होइस ना, पानी पथरा म उफल गे, पथरा म उफल जाही? हम मर जाबे, नी उफले, नी फेंक के देखबे, गोटी नी उफले, बड़े बड़े पथरा उफल गे। कृपा काकर रहिस? भगवान के। भगवान विष्णु एक दिन नारद ल किहिस, नारद, मृत्यु लोक में अतका बड़ बड़ ज्ञानी विज्ञानी हे, अतका दिमाग वाला हे, चंद्रमा म पहुंच गे, सूर्य म पहुंचने वाला हे, अंतरिक्ष म चल दिस, हैं? अब अतका दिमाग वाला हे, धरती में सूजी के भुलका म हाथी ल खुसेर देथे कि। दंग रहि गे नारद जी ह, सूजी के भुलका म साले हाथी ल कोन खुसेरथे? हैं? सूजी के नानचिन भुलका, अउ हाथी कइसे खुसरही? कोन ए बुता ल कोन करथे महाराज के? तो जा मृत्यु लोक में जा पता कर। नारद दंग रहि गे। भगवान कभी झूठ बोल भी नहीं सके, पर ए बुता ल करथे कोन? सबसे पहिली आके देखिस, त एक झन किसान नांगर ल बोहिक जात रहय। नांगर जोते बर ओला पूछिस, "ते कोन अस भइया?" "किसान हों।" "एक बात पूछों का?" "काय?" "सूजी के भुलका म हाथी खुसर जाही का?" किसान कथे, "मैं नी जानों दादा, कभू कभू नांगर में डांड़ी ल खुसेरथों, पंचारी म जोता ल खुसेरथों, है नी? नांगर के डांड़ी म कभू कभू टूट जाथे त खीली ल खुसेरथों, टंगली म ढेंठा ल खुसेरथों। ओतेक बड़ बुता ल मैं नी करे हों नारद।" हाँ, मोर हिम्मत नइये दादा। फेर नारद जेला पाय तेला पूछे, आदमी मन कहे, "पागल मागल हो गे का? कइसे सूजी के भुलका म हाथी ल खुसेरबो कथे जी? पागल हो गे का नारद हा?" वो वाला हे। टेलर कर गिस, टेलर करा, दर्जी करा, कपड़ा सिलइया करा, ओला पूछिस, "ते कोन अस भइया?" "मैं के कपड़ा सिलइया हों।" "एक बात पूछों का?" "काय?" "ये सूजी के भुलका म हाथी खुसर जाही का?" टेलर किहिस, "पागल मागल हो गेस का, धुन मोला पागल करबे? चश्मा ल साले लगाथों त लटपट धागा खुसरथे, अब हाथी ल खुसेर के मर जाहूं मैं।" हाँ, हाँ, हाथी ल कतेक बरहूं गा मैं गा, अउ कतेक ल अइसे चुचरहूं बारीक करे बर, ओतेक बड़ा हाथी ल थोरे चुचरहूं मैं, ओकर सोंड़ तले थोरे खुसेरहूं। माइंड खराब हो गे नारद के। ओला बस एके दिमाग रहय, भगवान विष्णु के बात गलत हो भी नहीं सके, पर ये बुता ल करथे कोन? दू तीन दिन के नी खाय रहय, नंदिया खड़ में बर रुख करा सुते रहय। एक झन भीख मंगइया ह तेकरे कर गिस अउ पूछिस, "ते कोन अस भइया?" किहिस, "भीख मंगइया हूँ भइया।" "कइसे? एक बात पूछों का?" "काय?" "सूजी के भुलका म हाथी खुसर जाही का?" भिखारी किहिस, "हाँ, खुसर जाही," किहिस। नारद सोचिस, "या, तभे अल्लर हो गे हे, ये बुता ल इही करथे। हाँ, ये कतका एकर सोंड़ ला चुचरथे देखी।" वो किहिस, नारद जी किहिस, "कइसे खुसरही, कइसे खुसरही?" वो किहिस, "मोला बिकट भूख लागत हे, लस खा गे हूँ, कुछ व्यवस्था कर, मैं तुरंत खुसेर दूँ," किहिस। व्यवस्था करिस ओकर बर, तब बतइस, "सूजी के भुलका म हाथी खुसर जही," किहिस। "कब?" "जब भगवान के कृपा हो जही, तब," किहिस। नारद जी किहिस, "एला त मैं कब के जानत हों, त इहाँ काबर तें हाथी अउ सूजी खोजत हस? दिमाग खराब करत हस दुनिया भर के।" हैं? त भगवान के कृपा से चार बेटा पाय रहिस दाई हो, कृपा भगवान के। अउ भगवान कृपा कब करथे? जब भगवान के चरण में प्रेम करबे त। चूंकि राम ही केवल प्रेम प्यारा, राम ल सिर्फ प्रेम चाहिए, ईश्वर ल प्रेम चाहिए। This life is the garden, his love is the rose. ये जिंदगी एक बगीचा है और प्यार उसका एक फूल है। जे जिंदगी में राम के प्रति प्रेम नहीं है, वो जिंदगी जिंदगी नो हे। ठीक उसने जे बगीचा में कोई फूल नहीं है, वो बगीचा बगीचा नो हे, वो नो हे। इसलिए राम से प्रेम करो, राम के चरण में प्रेम करे, तेकर सेती ओकर बेटा राम पैदा होइस, है ना? अउ फिर एक दिन महाराज दशरथ सोचिस, जे भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। टीकम राम मांडले हमर तीर के पारसिवनी से पूरा 100 रुपया के अर्थदान भगवान राम के श्री चरण कमल में सादर समर्पण के। 500 हे, धोखा में देत हते है। का मोर कर तो चिल्हर नहीं दादा, वही तो नहीं चिल्हर दे। हाँ, 500 मत दे दादा। लिख दे, लिख दे। हाँ। अच्छा, वो 400 दिया, वो देगा। मैं जानता ठीक करता, वो दी चिल्हर। हाँ, मन जानता। हमर पैंट में है जी, बंगाली धोती कहाँ धर? टीकम राम मांडले पारसिवनी से भगवान राम के श्री चरण कमल में श्रद्धा, भक्ति, आस्था और विश्वास रखते हुए धोखा से 500 देत रहिस, पर 100 रुपया के अर्थदान सादर समर्पण करे। एक बार ताली बजा दो टीकम राम मांडले बर। बोलो ओकर कुटुंब परिवार की जय। ओकर माता पिता की जय। बोलो पावन धारा ग्राम रुवाड़ की जय। बोलो समस्त पुन्नी पुन्नी वाली वाला की जय। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। आनंद कंद भगवान की जय। आज की आनंद की जय। रुवाड़ धाम की जय। बोलो वेद माता गायत्री की जय। शांति कुंज हरिद्वार की जय। उमापति महादेव की जय। हनुमंत लाल महाराज की जय। काया हरि बिना तरसै हो। हो रे हो, ये सुमर ले हरि नाम, तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। राम धरे धनुष लखन धरे बाण। राम धरे धनुष लखन धरे बाण। सीता माई के खोजन बर हो। हो रे हो, ये निकल गे हनुमान, तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। हो रे हो, ये निकल गे हनुमान, तो सुंदर काया हरि बिना तरसै हो। सियापति रामचंद्र की जय। महाराज दशरथ राम राज्य कल्पना करिस। राम राज्य, अउ राम राज्य मतलब सुख शांति के राज्य, जिहाँ सुख भी मिले, शांति भी मिले। काबर बिना सुख के शांति नहीं मिले अउ बिना शांति के सुख नहीं मिले। जब तक के मन में शांति नहीं है, कहाँ सुख मिलही? अउ जब तक के सुख नहीं है, कहाँ शांति मिलही? ये अलग-अलग हे दुनों हा, सुख अलग हे, शांति अलग हे। सुख ला हम पइसा म खरीद सकथन, शांति ल पइसा म नहीं खरीद सकन। सुने, शांति कहाँ मिलथे? सत्संग में। शांति कहाँ मिलथे? मंदिर में। शांति कहाँ मिलथे? भगवत भजन में, है ना? मंदिर में शांति मिलथे, भगवत भजन में शांति मिलथे, सत्संग में शांति मिलथे। शांति कहाँ मिलथे? खटिया में, खटिया में तक मिलथे। सही त आय गा। जब आदमी ना बेफिकर होके नींद भर सुते रथे, नाक बाजाथे, भूसड़ी चाबाथे, धुन जाड़ लागाथे, धुन गरमाथे, पता नहीं है। कोनो मरे त सरे, सुते हे, मतलब सुते हे, शांत महसूस करथे। हैं? पर तेहा 40,000 के दीवान में 70,000 के गद्दा लगा ले, गद्दा, उही हरे गद्दा। ये हमर टिकान में आथे ते गद्दा नहीं होय, गद्दई होय। हाँ, जेल दू तीन घाव एती ओती अलाथबे कलाथबे ना, सबो पोनी गुंझिया जथे। पीठ ला बड़ गड़थे, वो गद्दा नो हे, वो गद्दी हे, गद्दई। वो हरे गद्दा, जेल एक घाव ऐसे कहूँ बैठबे ना, ओ, ऐसे लस, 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 लस करथे, वो हरे गद्दा। सुने, वो सुख हमला नहीं मिले, न मिले। हाँ, एक घाव मिले रहिस परसाडीह में, एक घाव बैठे ना तो ऐसे ऐसे होतेच रहे। केदार कश्यप मंत्री ना, ओकर घर रामायण में गे रहेन ना, हाँ, तो ऊंचे बैठे रहेन ओकरे घर में, के इही ल कथे गद्दा, हमर ह नो हे ददा, खड़खड़हा हा गे, ओकर ले गोदरी बने कथू। हैं? 40,000 के दीवान में ते 80,000 के गद्दा लगा ले अउ रात भर नींदे नहीं परिस, हाँ, तो ठेंगवा ल नी चाट डरे, कहाँ के शांति मिलिस? हैं? तो सुख, ये सुख के चीज ल हम ले सकथन, शांति नहीं लिए जा सके, शांति नहीं लिए जा सके। पर महाराज दशरथ सुख अउ शांति दुनों के कल्पना करिस, दुनों के, राम राज्य के। बतायो ना, राम राज्य के अर्थ है सुख अउ शांति के राज्य। माने राजा चाहे रिहिसे कि दैहिक, दैविक, भौतिक तापा, राम राज काहू नहीं व्यापा। राम के राज्य में कोई बीमार मत हो, ये सोचे रिहिसे। राम के राज्य में कोनो देवता मन मत पदोय, झंझट फटफट मत उठाए, कुकरी मुकरी मत मांगे, नरियर मरियर तमाशा मत करे, मजाक नहीं करो, है ना? कोई देवता नहीं सताइस, कोई कुकरी नहीं मांगेन, कोई बोकरा नहीं पूजवाएन, कहीं फोकला नहीं करवाएन, हैं? राम राज्य में, राम राज्य में कोनो लगना कोई चीज के कमी नहीं रहिसे, अन्न के कमी, न धन के कमी, न पैसा के कमी, सब घर हीटर, सब घर गीजर, सब घर कूलर, सब घर एसी, सब घर पंखा, सब घर लेदरी वाला साइकिल, हाँ, हर चीज दे रहिस हे, ये कल्पना कर रहिस हे कि सबको दे दो। जइसे आज भी चाहथे नहीं, आज भी राजा मन चाहथे नहीं, चाहे भूपेश बघेल रहिस तब हो, चाहे रमन सिंह रहिस तब हो, करत तो हे बिचारा मन ह, बिजली नहीं हे त बिजली लानत हे, पानी नहीं हे त पानी के व्यवस्था, सब तो करत हे, मने सड़क नहीं हे, सड़क के व्यवस्था, सब तो करत हे। कोनो कर नदिया नी बनत हे त हाफ डेम बांध दे, हाँ, वो तो करत हे, वो काय करही? हमर सिकासेर के पानी हमर, हाँ, राजिम वाला मन मजा मारत हे, हमन ठेंगवा ल चाटत बइठे, बरफ चुचरत घूमत। हाँ, इहाँ के पानी ल कोरार लेगी, इहाँ के पानी ल कोरार लेगी, जबकि एक ठन सिर्फ डेम बांध के नहर नी दे सके। हाँ, मतलब वो समझथे ये आदिवासी अंचल हे, आदिवासी लोग तो कमजोर हैं ही, जेकर फायदा ला ये मन ह उठावत हे। स्कूल ला बंद करके सिसिकुल खोलत हे। ऐसे हैं हमारे सांय सांय गुरगुरहा मुख्यमंत्री। सबसे ज्यादा विश्व के इतिहास में सबसे अच्छा प्रधानमंत्री बनिस नरेंद्र मोदी, अउ विश्व के इतिहास में सबसे खराब मुख्यमंत्री अगर होइस, ये हरे विष्णु देव साय। हाँ, ये यूरिया बर भुगतइस, लइका मन ल भुगतात हे, हैं? सब स्कूल ल बंद करके भट्ठी खोलवात हे, मई लोगन मन के सत्यानाश करवात हे, एक एक हजार रुपया भर ल देवत हे सांय सांय, बाकी तहन कहीं फोकला नहीं हे। 2 साल हो गे, पर चाहत हे, भूपेश बघेल भी चाहिस बिचारा हा, कर्जा हमन करेन मस्ती करके, छूटिस भूपेश बघेल हा? अउ नी छूटिस, इहाँ फांसी होय बर ना रूख नी पुरतिस। हाँ। फेर छूट होही कहिके फेर ले डरिस। ये सांय सांय आगे, हाय हाय होगे सब ले। हाँ, सुसवा गे बहुत झन। आवास नहीं हे, घर नहीं हे, त आवास देवत हे बिचारा मन ह। अउ कइसे करे, मर जाए? सेप्टिक नहीं हे, घरों घर सेप्टिक दिस, 12-12 हजार के। भले एक ठन सेप्टिक में कपाट नी पास, जुन्ना लुगरा ल टांग दे हे। झन तो हवा नहीं आय भगवान कथों मैं। ये तो हाल हे, ये तो हाल हे, कइसे करबे? हैं? हाँ, मंत्री मन के सेप्टिक में बासी खा डारबे, हमर सेप्टिक में जा तो, हो, बइठन नहीं भाई। हाँ, माछी नहीं बइठना चाहे, भूसड़ी निकल जाथे वाले। ए बरे, रे बुआ, लुगरा वाला सेप्टिक की। त कइसे करबे? करत तो हे। बच्चा पैदा करत हन हमन, टेंडर ले हे सरकार ह, पढ़ावत हे, लिखावत हे, मास्टर के व्यवस्था, इंग्लिश मीडियम, सब तो करत हे बिचारा ह। हैं, आदिवासी गरीब लइका मन बर छात्रावास खोले हे, पिछड़ा वर्ग के गरीब लइका मन मर जाए कि, हे नी? हमन तो गरीबे नहीं हन, हमर तेली तमूरा मन, हम तो कलंक हो गेन कथों मैं। हाँ, हम तो गाना गाबो अब, एको दिन महू ला गोंड़ बना देते राम। अच्छा फंस गए ना हमारा तेली बन के, कलंक हो गए कथों मैं तो। हाँ, दूसरे थे का? हैं? सब तो करत हे। दू चार मुंदरी पान टोरत हो तहन पनही देवत हे, सबो पनही के एक्के नंबर। कड़ा होवत हे, पीछू तन ल चीर दो नोनी हो। ढिल्ला हो गे, त आघू तनी चेंदरी कोचक दो। पानी भर में मत खुसरहू, नी त बड़ बात हे, पोचरक, पोचरक। त सब तो करत हे वो। अउ का करही? हैं? स्वस्थ प्रसव हो, स्वच्छ प्रसव हो, सुरक्षित प्रसव हो, महिला मन बर सब 102 व्यवस्था कर दे हे। हैं? बखत में मइनसे नी रहे कि मितानिन के व्यवस्था करत हे बिचारा ह। आंगनबाड़ी खोले जगह जगह, हैं? हाँ, 102 ल फोन कर, मितानिन ल बोल, वही 102 ह, जा, डिलीवरी जइसे ही होही, 1400 दूना 1800 पइसा फेर आही तोर खाता में, बने करे नोनी कहिके। हाँ, हे नी? खाए बर अंडा देवत हे, लइका कुपोषण के शिकार मत होय कहिके आंगनबाड़ी वाली मन के माध्यम से सत्तू पाकिट बांटथे, ready to eat, ready to eat। हाँ, एला लइकोरी मन खाव, एकर से लइकोरी मन के दूध बढ़ही, हैं, लइका ल भर पेट दूध मिलही, लइका स्वस्थ रही, सुरक्षित रही, मजबूत रही, तंदुरुस्त रही कहिके लइकोरी मन के दूध बढ़ाए बर ओला बांटथे। वो सत्तू पाकिट ला, ओला सब लइकोरी मन ह अपन गाय ल खवावत हे। तोर दूध बाढ़े कहिके, अपन मन सुखावत हे। लइका झिनिन झिनिन करत हे। हाँ, मम्मी के कई ठन के जा आँखी ल देखबे ते एको झन के एती दिखथे, एक ठन एती दिखथे। अइसे अइसे थे। ओतकीच पर महाराज दशरथ घलोक सोचे रहिसे, कल ज्यादा नहीं सोचे कि मोर प्रजा ल सुखी होना चाहिए। पर तुलसीदास जी महाराज लिखिस, होइहै वही जो राम रचि राखा, अउ को करि तरक बढ़ावही साखा। मुद्दते लाख बुरा चाहे वही होता है जो मंजूरे खुदा होता है। उमा दार जे सित की नाई, अउ सबही नचावत राम गोसाई। काली राम राजा बनही ये तय रहिसे, पर भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। भगवान राम के श्री चरण कमल में आर आर के द्वारा 11 रुपया, कुमारी नव्या निषाद, कुमारी हेमा निषाद की ओर से पूरा 50 रुपया का अर्थदान है। टुकेश्वर दीवान की ओर से 50 रुपया, खुशी बघेल की ओर से भगवान राम के श्री चरण कमल में खुशी की अपेक्षा रखते हुए पूरा 100 रुपये दे हैं। समीर विजेंद्र ठाकुर ग्राम रुआड़ से पूरा 200 रुपया का अर्थदान। भगवान ओकर जीवन में हमेशा खुशनुमा समीर हवा चले, इही आशा के साथ विवेक दीवान, भीमेश दीवान की ओर से पूरा 100 रुपये का अर्थदान अर्पित है। ई कड़ी में शैलेंद्री दीवान, प्रत्यक्ष दीवान, त्रिषा दीवान, मोहन दीवान, अशोक बाई दीवान, देवा दीवान, दिनेश्वरी, हनी दीवान, समस्त दीवान परिवार से पूरा 201 रुपये का अर्थदान सादर समर्पित है। भूमिका दीवान, संजना दीवान, रेशमी दीवान, रेशिका दीवान, समस्त दीवान परिवार से 50 रुपये अर्थदान है। टीकम राम मांडले पारसिवनी से 100 रुपये का अर्थदान अर्पित करे हैं। मुन्ना लाल, लिकेश्वर, संतु, राज, सानिया, रुद्रानी, बेदराम, त्रिवेणी, लक्ष्मी, समस्त परिवार की ओर से 100 रुपया, कुमारी साक्षी निषाद, कुमारी झरना निषाद, कुमारी झलक निषाद, कुमारी पोसीता निषाद की ओर से 100 रुपये का अर्थदान भगवान राम के श्री चरण कमल में सादर समर्पण के भाव समर्पित करे हैं। ये 100 रुपये के बदला में, 200 रुपये के बदला में हजारों करोड़ों अन्न धन से सराबोर करे। भगवान श्री गणेश, भगवान श्री कार्तिक, भगवान श्री भोलेनाथ इकर हर मनोकामना पूरा करे। 100 रुपये के बदला में, 200 रुपये में हजारों करोड़ों अन्न धन से सराबोर करे, इकर हर मनोकामना पूरा हो, यही आशा के साथ एक बार जोरदार दान दाता मन बर ताली बजा दो। बोलो समस्त दान दाताओं की जय। बोलो ओकर कुटुंब परिवार की जय। ओकर माता पिता की जय। ओकर पुत्र परिवार की जय। बोलो पावन धरा ग्राम रुवाड़ की जय। तो संगत कर ले साधु के, भोजन कर ले खीर, बासा कर ले बनारसे, मरना गंगा तीर। अरे का संगत करबे साधु के, काबर गुरुजी? पाछू पाछू तोला घुमाही। अरे संगत कर ले बेटा के, कमा कमा के खवाही। अजी का संगत करबे बेटा के, काबर भैया? लाल आँखी दिखाही। संगत कर ले नारी के, जिनगी मा सेवा बजाही। अरे का संगत करबे नारी के, काबर जी? तोरे मरे म दूसरा बनाही। अरे राम राम। अरे संगत कर ले प्रभु राम के, जय हो। भव ले बेड़ा पार लगाही। गाबे के नहीं बता दे मोला, बजबे के नहीं बता दे मोला, गाबे के नहीं बता दे मोला, बजबे के नहीं बता दे मोला। काकर पे ना, काकर पे ना, काकर पे ना, काकर पे ना, कोनो आया तोला छेड़े रे पगला दीवाना, रामे हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। गाबे के नहीं बता दे मोला, भजे के नहीं बता दे मोला, गाबे के नहीं बता दे मोला, भजे के नहीं बता दे मोला। का करबे ना, का करबे ना, या का करबे ना, वा का करबे ना, कोन माया तोला छांटे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। आए अकेला, जाबे अकेला। जाबे अकेला, जाबे अकेला। तोर जिनगी हावे पानी के रेला। पानी के रेला, पानी के रेला। का करबे ना, का करबे ना, यहाँ का करबे ना, वहाँ का करबे ना। कोन माया तोला छांटे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। चौथा पनाही जांगर थके, जांगर थके, जांगर थके। कान भैरा गे, आँखी नइ दिखे, आँखी नइ दिखे, आँखी नइ दिखे। का करबे ना, का करबे ना, यहाँ का करबे ना, वहाँ का करबे ना। कोन माया तोला छांटे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। गाबे के नहीं बता दे मोला, भजे के नहीं बता दे मोला, गाबे के नहीं बता दे मोला, भजे के नहीं बता दे मोला। का करबे ना, का करबे ना, या का करबे ना, वा का करबे ना, कोन माया तोला छांटे रे पगला दीवाना। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। रामे भजन ला, हरि भजन ला मन मा बसाबो रे हो। लखन सिया रामचंद्र की जय। पूरा नगर में तोरन पताका चटके रहिस हे, काली काबर राम राज्य आने वाला हे। घरों घर रंगोली बनाए रहिस हे, रात भर राजमहल खुले रहिस हे, आदमी एके आए, एके जाए, एके आए, एके जाए, नहीं? कोनो राजा से मिले, कोनो राम से चर्चा करत हे, कोनो एक दूसरे आपस में यार दोस्त चर्चा करत हे, हैं? रात भर रंग गुलाल अबीर से न पूरा अयोध्या सराबोर होत रहिस हे, सराबोर होत रहिस हे, पूरा सराबोर होत रहिस हे अयोध्या। जगह जगह भजन, जगह जगह कीर्तन, है ना, जगह जगह लीला, जगह जगह नाच पेखन, जगह जगह माइक साउंड सर्विस, हैं? जगह जगह डीजे, डीजे में गाना बजत रहिस हे, जिमी जिमी जिमी, कांदा कांदा कांदा, पूरा जिमी कांदा हो गे। 4 बजे पहट के घोषणा हो गे, ठीक 12 घंटा राम ला सूचना के बाद कि राम राजा नहीं, बल्कि राम को 14 साल का वनवास दिया जाता है। इही ल कथे दाई, राजा बनने वाला ना, अचानक बनवास होगे राम ला। इही ल कथे पुरुष के भाग अउ तिरिया के चरित्र ल ना संसार में कोई नहीं जाने। वो कैकई, जेकर जीना राम, जेकर जीना राम, जेकर सोना राम, जेकर नींद राम, जेकर चैन राम, जेकर आराम राम, जेकर रोम रोम में राम, जेकर सूंघना राम, जेकर खाना राम, जेकर देखना राम, जेकर चलना राम, जेकर करना राम। राम के बगैर कैकई ना एक पल नहीं रहे, एक पल नहीं रहे। आखिर कैकई ने ये साबित कर दिया कि तुम मेरे बेटे नहीं हो राम, तुम मेरे बेटे नहीं, तुम मेरे बेटे नहीं। हैं? तुम मेरे बेटे नहीं हो राम, साबित कर दिस ना। तेकरे सेती कथे ना, प्यार कोई सीधी साधी गाय का नाम नहीं है, वो एक खूंखार शेर है जो अपने शिकार पर किसी दूसरे का हाथ लगते नहीं देख सकता, नहीं देख सकता। कतका बेर पुरुष के भाग खुल जही, भिखारी राजा बन जही, अउ कतका बेर ओकर करम फूट जही, बड़े बड़े राजा भिखारी बन गे। इतिहास गवाह हे ना, इतिहास गवाह हे ना, बड़ दिन के बड़ धूर के नोहे। मैं बात करना नहीं चाहूँ, जबरदस्ती तमाशा में फंसना नहीं चाहूँ मैं। हाँ, पर सोच लो न भाई, बड़े बड़े राजा आज हे, अंग्रेज के राज रहिस हे, मुगल काल पूरा, औरंगजेब, शाहजहां, हे बाबर वाबर, जितना भी इकर राज रहिस हे, खतम होगे ना, हे मुस्लिम सब राज्य खतम होगे नहीं। हाँ, हाँ, कांग्रेस आइस तहन वहां, तहन फेर बीजेपी आगे, तहन अगले साल फेर कांग्रेस आही छत्तीसगढ़ में, ओ, मैं तो वो कथों का कहूँ। त सदा तराई नहीं फूले सदा सावन में, सदा जवानी नहीं रहय सदा जीवन में। इसलिए समय तेरा नहीं है, समय मेरा नहीं है। हाँ, समय कतका बेर बदल जही ना, करवट ले लिही ना, इसलिए घमंड मत करो, मेरे पास ये है, मेरे पास इतना दौलत है। हाँ, कुछ नहीं है, कहीं फोकला नहीं है तोर करा। हाँ, कतेक चीज है, 10, 20, 30 एकड़ जमीन होही, कतेक है। हाँ, 40-50 कट्टा मउहा ल बीने होबे, का है? हैं? कतेक है? 5-7 हजार के पान टोरबे, अउ काय फोकला है? घमंड मत किया, इसने घमंड नहीं करना चाहिए। मजाक नहीं करों, मोर जीवन में दू घांव घमंड करेंव अउ दूनों घांव ना मोर नस नस टूट गे, नस नस टूट गे। मजाक नहीं करों, वो दिन ल मैं बोलना नहीं चाहूँ, हाँ, बताना नहीं चाहूँ। हाँ, मैं बहुत अहंकार करे रहेंव, पर सब खतम होगे, सब खतम होगे। बड़े बड़े घमंड टूट गे। अरे रावण, त्रिलोक के विजेता, मैं त्रिलोक के विजेता रावण, न मेरे जैसा कोई है, न मेरे जैसा कोई था, न मेरे जैसा कोई होगा। कहे सही में रावण जैसे न कोई है, न रिहिसे, न रहय। जे कैलाश ल धर के हला दे, एको कनी के वो। कैलाश पर्वत, कैलाश पहाड़ ला धर के हला दे। ये हला डारबे? ये फोकला ल नहीं हला सकस। एको कनिक ताकत हे। चलत दस कंडर डोलत अवनी, जब रावण चले ना, धरती डोले, धरती कांपे, धरती डोले, डगमग डगमग होय। हैं? रावण कहूँ हाँस देतिस या खांस देतिस ना, स्त्री मन के गर्भ गिर जाय। इतना पावरफुल रावण। आखिर चल दिस ना, चल दिस नहीं। ते एको कनी के वो, जे 10 बार ले ना शिव जी ल ना अपन सिर ल काट काट के चढ़ा दे रहिस। ते चढ़ा डारबे? एक घांव काटबे ना, सीधा पोस्टमार्टम जाबे छुरा। हाँ, तमाशा भी मत करहू, ओकर नकल मत करहू, हर चीज के नकल नहीं किया जा सके, है ना? हाँ, ते एको कनी पावर जी, कैलाश ल धर के हला देना। अब ते सोचबे, कदे कर ल धरे, कतका बड़ रहिसे, कइसे हला दे? तोला ओकर से कोई मतलब नहीं है, हला दे मतलब हला दे। हाँ, तोला किस से मतलब रख, कैलाश ला हला दे, है नी? काबर रामचरित मानस में एक से एक अइसे बात आथे, जेकर बारे में तुलसीदास जी लिखिस, "अति विचित्र रघुपति चरित, जानहि परम सुजान।" भगवान के कथा विचित्र है, एकर बारे में ज्यादा टेंशन लेके नो है, है ना? अउ ज्यादा सोचे के भी नहीं हो। कॉन्फिडेंस के साथ, विश्वास के साथ, फुल कॉन्फिडेंस के साथ कथा सुनना के बात है। एमे तुम संदेह मत करो, भ्रम, शक, डाउट, कंफ्यूजन ऐसा नहीं होना चाहिए। आदमी उसने सोचथे नहीं, बहुत झन पूछथे, हनुमान हा मच्छर बन गे लंका म गिस त, त अंगूठी ल धर रहिसे ते हा, कहाँ रखिस? कहाँ रखे? तोर थैली में भरवा दे रहिस कहिथे। वो जमाना में 52 फीट के आदमी रहिस हे। के फीट? त्रेता युग में। आज हमन ना सब अपन हाथ में 3.5-3 हाथ के हन, 3.5-3 हाथ के हन। त्रेता युग में अपन अपन हाथ में 52-52 हाथ के रहिस। अब आदमी कतका बड़ रहिस होही? तब 52 हाथ के आदमी ल चाबे बर मच्छर कितना बड़ चाहिए? छोटे से मच्छर चाब के मरही, ओकर बर मच्छर भी तो बड़े जान बिलई टाइप के होना चाहिए का? मजाक नहीं करों। तेकर से तुलसीदास जी लिखिस, "मसक समान रूप कपि धरही।" हाँ। मसक मतलब बिलई भी होथे, मसक मतलब मच्छर भी होथे, मसक मतलब कोलिहा भी होथे। हाँ। त आदमी से प्रश्न मत करन भाई, अब कदे कर लहला दे, अइसे पूछथे। एक झन मोर राजिम में पूछे रहय, भेंडरी में, त सुर्पनखा के नाक कान ला लक्ष्मण काटिस तहान कटारी, तेकर नाक ला कहाँ ले गिस कहिके? तोर बर सुकसी सुखो के रखे हे के? ओकर से तोला का मतलब हे? नाक कान कट गे, मतलब कट गे। हैं? वो कहाँ के, त धर के घूमत रही जी, देखाय बर। याद रे, याद रे, मैं यहाँ काटे हूँ कहिके। हैं? एक झन पूछे रहय गरियाबंद में, पौंडका के सुरेश शर्मा, त रावण के पिता के नाम तो बिसरवा रहिस हे। अच्छा, त ओकर दई के का नाम रहिस युवराज कहिके? मैं केहेंव, त ओकर दई से तोर कहीं बूता हे का? नहीं कथे, त हाँ, त महूँ नहीं जानों, मत पूछ कहिके, दिमाग खराब मत कर। हाँ, त सब दिमाग खराब मत करो न भाई, इस टाइप के प्रश्न मत करो। एक झन पूछे रहय, त कुंभकर्ण हा 6 महीना सुते अउ एक दिन जागे वो हा। अउ एक दिन जब जागे ना, 1 करोड़ भैंसा ल खाय वो हा। सुनत हस? भैंसा ए, कुकरी पीला नो हे, तुम्हर घर के चियां। 1 करोड़ भैंसा ल खाय एक के दिन, अउ 1 करोड़ ना हड़िया मंद ल पिये वो हा, 1 करोड़ हड़िया मंद। वो शेरा नो हे, ना रोमियो नो हे, ना प्लेन नो हे, ना शोले के शीशी नो हे वो। हड़िया, 1 करोड़ हड़िया मंद ल पिए, 1 करोड़ भैंसा ल खाय अउ फेर सुत जाय। तब पचत रहिस होही तहान सेप्टिक मेप्टिक के जरूरत परे धुन नहीं, त अउ एको घाव उठे धुन नहीं कहिके मोला पूछे रहय। हैं? पूछे रहय उसने। मैं केहेंव एक दिन नहीं उठे, 6 महीना सुत जाय, मतलब सुत जाय, एक ही दिन उठे, त सेप्टिक केप्टिक जाय बर कइसे करे? मैं केहेंव ओकर बाई ओला हगिस पहिना के सुताय। त ओकर दुनिया भर से तोला का मतलब? चल बता ना। नहीं, तोला कुंभकर्ण से मतलब हे, 1 करोड़ भैंसा से मतलब हे। नहीं? त अइसे अइसे थे भैया, त अति विचित्र रघुपति चरित हे। त बड़े बड़े के इहाँ घमंड टूट गे हे, बड़े बड़े के नस टूट गे हे, नसर निकल गे हे, इसलिए अहंकार मत करो। हाँ, अहंकार मत करो। थोड़ा से अहंकार कि मैं राजा हूँ, महाराज दशरथ ला दिस ना, मैं राजा हूँ, जैसा करूँगा वैसा होगा। हैं? मैं जैसा चाहूंगा वैसा होगा। मैं बोल दिया मतलब बोल दिया, मैं आदेश जारी कर दिया मतलब कर दिया। उसने दिस नहीं। हाँ, आखिर कैकई एक के दिन न 24 घंटा का 12 घंटा के अंदर स्टे लगा दिस कि राम राजा नहीं हो सकता, नो नेवर की। इला कथे पुरुष के भाग। सुने, 4 आना के चाय बेचने वाला नरेंद्र मोदी आज देश के प्रधानमंत्री हे, कोनो समझ आथे बात ह? अउ कोई चाय ठेला वाला सोच सकथो प्रधानमंत्री बन जाहूं कहिके? वार्ड पंच नहीं बन सकत बाबू कथों। तोर वार्ड पंच के कैनवासिंग करत ले ना, प्लेन मिलेन के व्यवस्था करत ले, तोर चाय के ठेला मेला, केटली मेटली, केटली के टोटी मोटी, सोसी मोसी, कप प्लेट सब बेचा जाही। हाँ, अब बन जबे का पशु से बनत पनहीर भई अउ नर से बने न कोय, अब बनत बनत बन जात हे ते नर से नारायण। ये पुरुष के भाग हे, पुरुष के भाग हे। ईश्वर साहू साजा विधानसभा के अतका गरीब हे रिक्शा चलइया, जे जिंदगी में एको घांव वार्ड पंच नहीं बने, ते आज विधायक हे, कार में भनन भनन चलत हो, कथों तो। हैं? इनेवा साइकिल नहीं रहिस ओकर कर, साइकिल नहीं रहिस, अतका गरीब रहिस हो। हाँ, सुने? ते आज विधायक हे, ये काय? पुरुष के भाग। हाँ, पुरुष के भाग हे। जे 11वीं पास नहीं हो सकिस, वो सचिन तेंदुलकर आज क्रिकेट के भगवान कहाथे। 300 रुपया में नौकरी करने वाला ना, 300 रुपया में नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, जेकर बेटा अनिल अंबानी अउ मुकेश अंबानी के पैसा ल जानथो कतका हे? ओकर 5500 के नोट ल गिनत ले ना, पिपरहट्ठा वाला मन के भट्ठा बढ़ जाही। जिंदगी भर नहीं गिन सकत, इतना पैसा हे। ये काय? पुरुष के भाग हे। हाँ। तो इसने चक्रवर्ती सम्राट महाराज हरिश्चंद्र ये भूरसी दक्षिणा में 100 क्विंटल दान कर दिस, 100 क्विंटल सोना दान कर दिस। भूरसी दक्षिणा में 100 क्विंटल सोना, अउ 100 क्विंटल मतलब कतका जानथो? लगभग 150 अरब से अउ भी ज्यादा होही, अरब खरबों। 10 ग्राम सोना के रेट आज के डेट में ना 1,40,000 हे, पसीना निकल जाही लेवत ले। नहीं, अभी सोचत हँव मैं, मोर टूरी कइसे होही, कहाँ ल पाहूँ, गुदगुद हो जाहूँ का कि। नहीं? अतका रेट हे ते भूरसी दक्षिणा में जब 5 रुपया नहीं, 10 रुपया ल करथन नहीं दान, ते में 1 क्विंटल सोना दान कर दिस। ते जब समय परिस ना, डोम घर नौकर लगना पड़ गे। जब बेटा मरिस ना, त कफन बर कपड़ा नसीब नहीं होइस। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। जब समय परिस ना, त भुंजाय मछरी दहरा म कूद दिस राजा नल, जब विपत्ति आइस ते कूद दिस, कूद दिस, कूद दिस, वही नहीं कूद दिस, वही नहीं कूद दिस कथे। काबर जोहन हे, जोहन हे, तुंहर गांव में, हमरे गांव में रहिस हे, अब कब क्या हे, मैं नहीं जानत हँव। हाँ, हे नहीं? अबड़ दिन होगे नहीं जानत हँव, पर नाम ला जानत हँव, जोहन नाम के कोई आदमी हमर गांव में रहिस हे। हाँ, विपत्ति आथे ना, तहन अपने अपन आथे। राजिम विधानसभा में सबसे पहिली हमर घर ही थ्रेसर ले रहे। राजिम विधानसभा में दादा, गरियाबंद जिला विला, बिंद्रा नवागढ़, सब में हमर घर ले रहे। जब एक दिन दुख आइस ना हमर घर, हे, एक झन मइनसे चपका गे, आज ले अइसनेच होगे वो। हमर कबैया ह पलटा दिस ओला, थ्रेसर ले एक झन चपका गे। ये 8 बजे के घटना हे, दिन मंगलवार, 2 तारीख। एक्के कनिक बाद फेर फोन आइस, भैया, हैं, तुंहर एक ठन अउ जे ट्रैक्टर हे ना, तेकर हंडी फूट गे कि आइल वाला, अपने अपन फूट गे, खड़ेच खड़े फूट गे जरगांव म हंडी। दसेच मिनट बाद फेर खबर आइस, अस्तरी चलाय बर धरिस ना, अस्तरी उड़ गे। हाँ, टीवी ल चालू करिस त टीवी उड़ गे, टुल्लू पंप ल चालू करिस, टुल्लू पंप उड़ गे। तब लागिस कि राजा नल के ना भुंजाय मछरी कूद दिस होही नहीं, कूद दिस के में। मजाक करो, करो, कूद दिस। एकर सेती घमंड करे के नोहे गा। हाँ, ये पुरुष के भाग हे, कतका बेर तिरिया अपन चाल चल दिही। वही बताया ना, वो कैकई, वो कैकई जे राम के बिना जीना हराम रहिस हे, ते आखिर साबित कर दिए, कर दिस ना कि तुम मेरे बेटे नहीं हो राम, तुम मेरे बेटे नहीं। जिद में अड़ गे, ओड़ा ल दे दिस, ओड़ा ल दे दिस, जिद में अड़ गे। हाँ, महाराज दशरथ कहाय गा, मैं मर जाहूं कैकई, राम कहूं बनवास चल दिही न त मैं नी जीवंव, मैं मर जाहूं कहिके। कैकई काय किहिस जानथस? वो कैकई जेला महाराज दशरथ सबसे ज्यादा प्रेम करे, अंधेर खूबसूरत रहिस कथे भाई, कथे अंधेर खूबसूरत हे, एको कन नहीं। जेला ना रामचरित मानस में लिखे हे, बार बार कह राउ सुमुखी सुलोचन पिक बचनी। सुमुखी सुंदर मुख वाली, सुलोचनी सुंदर आंख वाली, पिक बचनी मधुर बोलने वाली। अउ महिला जब बोले ना तो कितना अच्छा लगथे आवाज हे। अच्छा मधुर होना चाहिए। लता मंगेशकर के आप सब आवाज जानथो ना, कितना मधुरता। हेमा मालिनी के आवाज सुने हो, कितना अच्छा लगथे। ऐसे लगथे जैसे हेमा मालिनी गोठियातेच रहितिस का कहिके। लगथे नहीं, कितना मधुर आवाज हेमा मालिनी के। हाँ, करत रथे। हाँ, निमान से मजाक नहीं करो, जोरदार लगथे। हाँ। तो हर किस्म के गुण में ना पारंगत थी, सबसे ज्यादा खूबसूरत रहिस हे। विश्व में सबसे ज्यादा खूबसूरत सीता रहिस हे, दूसरा नंबर में खूबसूरत मंदोदरी रहिस हे, रावण के पत्नी ह, तीसरा नंबर में सुंदर कैकई रहिस हे, अउ चौथा नंबर में विश्व सुंदरी बन के शूर्पणखा आय रहिस हे। बाकी मन तहन सब उही दे, काकरो एड़ी चटके हे, काकरो ओंठ के अगल बगल केंदवा खाए हे, काकरो नाक अइसे अइसे करत हे, काकरो हूँ कहीं हो। अब एमन कतका सुंदर रहिस होही तेला बता, कतका सुंदरता ल कोई वर्णन नहीं किया जा सके, सुंदरता कोई वर्णन नहीं किया जा सके, कोई वर्णन नहीं किया जा सके भैया। कितना आदमी कितना सुंदर हो सकथे ना, इसकी कोई गारंटी नहीं है। रामायण ले हमन आत रहन, पुरुष ढाबा में बइठेन, काफी पीबो कहिके, आदत हे, रात कुन चलना हे, मतलब काफी पी लेथन। सब पूरा ढाबा में आदमी मन माने रहय, हमन रहन, छोटे छोटे मइनसे मन हे, वहाँ बड़े बड़े मइनसे मन बइठे जी, महू मन तो छोटे समझना हमन ला, हमन रहन छोटे मइनसे मन हे। एक झन कार ले उतरिस, कार ले उतरिस, पीला पीला, मोला अभी ले नजर में झूलतेच रथे, मरे के दिन आगे तभो ले। गऊ? हाँ, गऊ? हाँ। कार ले उतरिस एक झन खूबसूरत जवान यंगस्टर लड़की ना, पीला लिबास में पहिर रहिस हे वो टॉप, अउ जब खुसरिस ना ढाबा में, अइसने देखेन ना सब झन, देखतेच रहिगेन, मोर तो काफी जुड़ा गे, घोकिन जुड़ा गे। हाँ, लाला ल केहेंव पीबे त पी ले, नहीं फेंक दे केहेंव। हाँ, सबे झन देखिस, सबे झन। मैं केहेंव, "दद्दा रे सुंदर" कहिके। हाँ, हैं? हाँ। लाला त कहा, "मोर जिंदगी व्यर्थ हो गे चाचा।" कइसे? मोला इंकर कार में दबा दे, वइसे कहा। हाँ, मोला कार के चक्का में दबाव कहा। काबर ये इसने सुंदर मोला नहीं मिल सके ना, अउ मिलही त लेचर पेचर मिलही, केचर काचर, है नहीं? ओंठ के अगल बगल सादा सादा बोहाय वाली मिलही, तेकर ले मोला चक्का में दबाव वइसे कहा। त इतना भी सुंदर हे, जेला बड़ प्रेम करे गा, ते महाराज दशरथ किहिस तोर पाँव परत, कैकई किहिस तोर पाँव परत हों, मैं भरत ल भी राजा बना देत हों, पर मोर राम ल बनवास मत दे कैकई, मैं मर जाहूँ कहे वो, सुने, मैं मर जाहूँ कैकई किहिस। कैकई काय किहिस जानथस? ते राम के बिना नी जी सकस महाराज, मैं जानती हूँ किहिस, मेरे को मालूम है कि राम को अगर बनवास होगा, राम बनवास जाएगा, जंगल जाएगा, तो आप नहीं बचेंगे, मर जाएंगे किहिस। ते नी जी सकस, मर जबे, मैं जानत हों। पर अउ नहीं, दू तीन दिन जीबे किहिस ओह। पर कहूँ राम ल ना, प्रात काल मुनि भेष धरी, जौ न बयऊ बन रामू। बेरुत्ते कहूँ राम बनवास नी जही ना, मैं तुरते मर जाहूँ किहिस। सुने? मतलब हमर दूनों में एक झन के मरना तय हे महाराज। राम बनवास जही, ते मरबे, अउ राम कहूँ बनवास नी जही ना, मैं मरहूँ, मैं मरहूँ। पर एक बात अउ किहिस कैकई ह, हमर दूनों मरना तय हे, कोनो नी कोनो मरबोच, मरना तय हे। पर ते मरबे वो ज्यादा बेहतरीन हे महाराज किहिस। उही हरे बाई, सुनत हो मोर भाई, लिटिर लिटिर अउ केचरे केचर अचरा ल धर के घूमत रथे नी, होई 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 करत ना, हाँ, उही हरे बाई। इसलिए ना थोड़ा एक हंसिया थोड़ा नोक रहो, थोड़ा डेर रखो, हैं? हाँ, ई चट ना ओकरे बस में मत चढ़, एक्सीडेंट में मरी जबे। एक आध कन्ना तोरो अपन आप में ना थोड़ा रख, हाँ, अपनो आत्मसम्मान। हाँ, वो कैकई ए, इही ल कथे तिरिया चरित्तर। अब बई लोगन मन ल एकर सेती कहत हों कि जतका मैं देखथों रामचरित मानस में गलती करे ना, नहीं चलो गलती। हमरो मन घर बहुत अकन गलती ना, इच मन करथे। 1 2 4 4 2 1 कहि दे। जब भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। बताहूँ मैं, हाँ, नहीं तो पूछे बर फोकट मत हो भाई, तरिया पार में हमर दूसरा बूता हे। भगवान राम के श्री चरण कमल में अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास रखते हुए, ये तो कहो ना, वो जोहन लाल कहिए, जोहन लाल दीवान, धनेश्वरी दीवान, संजना दीवान, भूमिका दीवान, समस्त दीवान परिवार से पूरा 101 रुपया के अर्थदान सादर समर्पित करे हे। एक बार जोहन दीवान एंड परिवार बर ताली बजा दो, क्योंकि वहू ल प्राउड होत होही, ये हमर गांव के लागत होही। भले रुवाड़ में रथे हो। इही कड़ी में भगवान राम के श्री चरण कमल में समस्त दीवान परिवार, एमन दीवान, नंदनी दीवान, रितिका दीवान, भाविका दीवान, प्रशांत दीवान, प्रयांश दीवान, समस्त दीवान परिवार की ओर से 50 रुपये के अर्थदान अर्पण हे। बासु दीवान, दीपांशु दीवान, अयांश दीवान की ओर से 50-50 रुपया, वैभव कंवर, देवेंद्र कंवर, फनीश कंवर की ओर से पूरा 200 रुपया का अर्थदान अर्पित करे हैं। कृष्णा दीवान, लीलेश्वर दीवान, कुमारी सोनिया दीवान की ओर से 50 रुपया का अर्थदान है। कुमारी तारिणी निषाद की ओर से 50 रुपया, नरोत्तम दीवान, चेतन निषाद की ओर से 80 रुपया का अर्थदान है। फरमाइश है उड़िया गीत के, है ना, बोले जानही। कार्तिक पूर्णिमा नहाने वाले एवं आंवला पूजा में शामिल साथियों के तरफ से पूरा 101 रुपया का अर्थदान भगवान राम के श्री चरण कमल में सादर समर्पण के भाव समर्पित करे हे। भगवान गौरी गणेश, भगवान कार्तिक, भगवान भोलेनाथ 101 रुपये के बदला, 200 रुपये के बदला में हजारों करोड़ों वंदन से सराबोर करे। आप सबके मनोकामना पूरा करे, दिन दूनी रात चौगुनी तरक्की दे। इही आशा के साथ जे दान करे ते दानदाता मन बर ताली बजा दो। बोलो समस्त दानदाताओं की जय। बोलो ओकर कुटुंब परिवार की जय। ओकर पुत्र परिवार की जय। ओकर माता पिता की जय। पावन धरा ग्राम रुवाड़ की जय। बोलो पुन्नी भात वाली वालों की जय। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम। अजी ज्ञान मधुरम भक्ति मधुरम राग मधुरम वैराग्य मधु मधुरम। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे हरे। अजी राम मधुरम सीता जी मधुरम, लखन मधुरम भरत मधु मधुर। पावन धारा धाम रुवाड़ मधुरम, श्रोता समाज मधुरम। कार्तिक वाली भाई बहिनी मधुरम, साउंड वाले मधु मधुर। हे कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला थोरको नइ गावय। तोरे हीरा कस काया मा मैं नइ रचे। हीरा कस काया मा मैं नइ रचे। का लेके आए, कामा भुलाए, हरि भजन ला थोरको नइ गावय। तोरे हीरा कस काया मा मैं नइ रचे। हीरा कस काया मा मैं नइ रचे। सागर बिना जइसे मछली अधूरा, जल जाए दिया पानी। राम बिना तोरे जिंदगी अधूरा, सिखावा संगी साथी। सागर बिना जइसे मछली अधूरा, जल जाए दिया पानी। राम बिना तोरे जिंदगी अधूरा, सिखावा संगी साथी। काया के सोना, हिरदे के कुरिया, नइ भावय तोला, यहू बेटा बहुरिया। नइ भावय तोला, यहू बेटा बहुरिया। तोर पीरा कस काया मा भैया, बहिनी रथे। पीरा कस काया मा बहिनी रथे। साले के आए, मा भुलाए, हरि भजन ला, तोर को नइ गावे। तोर पीरा कस काया मा भैया, बहिनी रथे। पीरा कस काया मा बहिनी रथे। पीरा कस काया मा भैया, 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 बहिनी रथे। सियापति रामचंद्र की जय। 2 नंबर चौपाई, 2 नंबर चौपाई। तो सब समय गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, सांझ समय सानिध्य निपुण अउ गई कैकई गे। गवनु निठुरता निकट किए, जनु धरि देह सनेह। सांझ कुन जब होइस ना, महाराज दशरथ कैकई के महल में गिस। कैकई के महल में गिस। आदमी कथे, महाराज दशरथ को मंदिर जाना चाहिए था, है ना? आदमी मन कथे, महाराज दशरथ को मंदिर जाना चाहिए था, कोई भगवान के चरण में जाना चाहिए रहिसे, पर कहाँ गिस? कैकई के महल में। काबर सांझ कुन आदमी ल कहाँ जाना चाहिए? मंदिर। सुबह कहाँ जाना चाहिए? मंदिर। से कथे, अपनो मन नहीं जाए कवैया मन ह, है नहीं, कथे भर। पर जाना चाहिए। पर गिस कहाँ महाराज दशरथ ह? कैकई के महल में, कैकई के महल में। मतलब बुढ़त काल में भी महाराज दशरथ ला काम सतइस। गोस्वामी तुलसीदास जी महाराज सीधा लिखे हे, सुल कुलिस अस अवगा निहारे, अउ ते रतिनाथ सुमन सर माने। जे छतरी ह बाला अउ बरछी ल नी सहे, माने पेल देथे छतरी, जे बाला बरछी बंदूक के गोली ल सहे के जेकर कर क्षमता हे, पेल देथे, जे पेल देथे, ते काम वासना में आके महाराज दशरथ निरस हो गे, विवश हो गे। पर ये बात याद भुला गे कि जहाँ काम है, वहाँ राम नहीं है, जिहाँ राम है, वहाँ काम नहीं है। राम अउ मया एक संघरा नी मिल सके नोनी, सुने? हाँ, राम अउ मया एक संघरा नी मिल सके। हंसई अउ रोवई ल एक संघरा कर डारबे, ले कइसे हंसबे रोबे? हैं, करबे? हैं? रात अउ दिन एक संघरा होथे का? नी हो सके ना। सुख अउ दुख एक संघरा नी हो सके नहीं। हैं? स्त्री पुरुष एक संघरा नी हो सकस नहीं। तो इसने रामो मिले, माया मिले, ये इम्पॉसिबल है, ये असंभव है, ये नहीं हो सकता। और जीवन में अगर सबसे बड़े कोई बाधक है, वो है काम। का मतलब समझथो? वासना, आसक्ति, काकरो से प्रेम हो जाना, है ना, विषय, एला कथे काम, जीवन में सबसे बड़े बाधा। और ध्यान दो, अगर आपको चुनाव जीतना है तो कृपया आप चुनाव के होते तक, हाँ, काम वासना से दूर रहें, स्त्री पुरुष से दूर रहें। अगर आपको अच्छा पढ़ाई करना है तो सब विद्यार्थी मन ला चेता दे हों, कृपया आप मिस कॉल फीस कॉल से दूर रहें, तेरे मोबाइल में केचर केचर बंद करें, और नहीं तो दई ददा के पैसा ल फोकट खइता मत करें। सोझ बाय आव, बर बिहाव होही, एक आध झन लोग लइका आही, छट्ठी म हमन ला बलहू, हमन मजा मारबो, पर दिमाग खराब मत करो। नहीं, ये मोबाइल सोबाइल ल सब ल त्याग के ना सोझ बाय पढ़, हैं, ओड़ा ल दे के कतका मेहनत में पैसा आथे ना, ओला पहिली सोचे करो, सोचे करो। वो केचर केचर में नहीं होय वहा। अतका रात के ना बिना खाए पिए इहाँ भूंकत हन ना, काकर नाव लेके? बेटी च बेटा के नाव लेके का? अब कोन जनी का 10 बजे पहुंचबो के 11 बजे। चेता दे हों, हमर घर के ला मुरई भाजी राख दे रहे, मरी जो भूख में गिरे। हैं? एकर अंते हे। अब समझ गे नहीं? तो बहुत मेहनत करना है ना, तो आप मिस कॉल फीस कॉल बंद करें, और नहीं पढ़ना है तो मत पढ़ो, पैसा खइता मत करो तुम्हें। मोर विचार है, घर बनाए हैं, घर के उद्घाटन करे हैं, कृपया आप काम से दूर रहें। हाँ। तीर्थ यात्रा करना है, कहाँ चो सफर करना है, आप कृपया काम से दूर रहें। जीवन में सबसे बड़े बाधक है, वो है काम वासना, वो है वासना। राम राज्य होतिस अगर महाराज दशरथ को काम नहीं आया होता तो। हैं? उही ल कथे आदमी मन सांझ को नहीं जाना रहिस गा महाराज दशरथ ला कैकेयी के महल में। हाँ, तो तिही नहीं जाए रहते, जाके रोके रहते। ए, मत जा, ए, ए, ए। होनी तो होके रहे, अनहोनी नहीं होय, और जाको राखे साइयां मार सके न कोय। वो कोन जनी का हिसाब से आ रहिस हे, पर तुलसीदास जी महाराज लिखे, तुलसी नृपति भव भव्यता, बस काम कौतुक देखही। केहि हेतु रानी रिसानी परसत, पानी पतहि निवारही। मानहु सरोस भुवंग भामनी, विषम भांति निहारही। दोउ बासना रसना बसन, बर मरम ठाहरु देखही। बुढ़त काल में भी महाराज दशरथ ला काम सताइस गा, है ना? वासना के शिकार होना पड़े। हाँ। जाके कैकेयी ले से छुइस, कोप भवन में रिसाय रहय, रिसाय रहय। पहिली राजा मन घर ना रिसाय के अलग से कुरिया रहय, अब बड़े आदमी के अलग शान। हैं? ते बड़े बड़े जान का आदमी घर जाबे, चप्पल पहिने, चप्पल रखे के अलग कुरिया, गहना च महना रखे के अलग कुरिया, लोग लइका के अलग कुरिया, साड़ी माड़ी रखे के अलग कुरिया, हैं? हाँ, सब में अटैच बाथरूम, बेडरूम में, हाँ, सब में अटैच बेडरूम में बाथरूम, है नी, सब रूम में बाथरूम। हाँ, आवास वाला हे का फोकला कुछ नहीं रहे। हैं, एक ठन कुरिया, उही में रंधनी कुरिया, उही में सब उसने ताय। तेकरे सेती कमाव कथों सोझ बाय। हौ, हमन तो कीरा बरोबर जियत हन, कीरा ए हमर जिंदगी, कीरे मकोड़े हे। अरे बड़े बड़े प्रोफेशनल ला कहाँ देखे हे? तेकर सेती कथों नोनी हो, बने पढ़ो, सरकार अवसर दे हे, ऐसे भी नारी शक्ति ज्यादा जागरूक हो गए हो। हई देख, महिला मन राष्ट्रपति बनत हे, महिला प्रधानमंत्री बनत हे, महिला मन जब मुख्यमंत्री बनत हे, हैं, बनत हे नहीं? महिला मन आईएएस बनत हे, आईपीएस बनत हे, आईएफएस बनत हे, हैं? महिला डॉक्टर बनत हे, कलेक्टर बनत हे, कमिश्नर बनत हे, पुलिसकर्मी बनत हे, शिक्षाकर्मी बनत हे, हैं? सबे त बनत हे। आंगनबाड़ी में त महिला मन के रोल हे, ओमे कहाँ आंगनबाड़ा वाला पाबे? महिला समूह में त महिला के रोल हे, कहाँ पुरुष समूह पाबे ते? हैं? मितानिन में त महिला मन हे, मितानिन, कहाँ के मितान पाबे? हैं? इसलिए ओड़ा ल देख पढ़ो, पढ़बे, नौकरी मिलही, नौकरी मिलही त बने असन छोकरा मिलही, पैसा रहेगा, गाड़ी रहेगी, बंगला रहेगा, हैं? रुतबा रहेगा, पावर रहेगा, शान शौकत रहेगा। नी पढ़बे, हैं? नी पढ़बे, त उही मिलही कुकरा चुंदी वाला, बोकरा दाढ़ी, कस्तूती असन, मने जींस ल पहिन के चकराय चकराय रेंगत रथे नहीं, कस्तूती हो गे के सही, उही मिलही गेदेर में से रहे, बिन सुल मुल के हे। कहाँ जात हस? कभी गिडी टी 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 टी। तेकर सेती पढ़ई ल सोझ बाय करो। रामायण सुनत हो, अच्छी बात है। मैं जतका विद्यार्थी तेला कहत हों, रामायण सुनना चाहिए। एकर से नैतिकता के, संस्कार के, संस्कृति के, धर्म के हमर अस्तित्व ज्ञान होथे, हमर जीवन के मूल्यांकन होथे। पर तुमन ह रामायण पढ़ई ला आदत मत बनाओ। अभी तुहर पुस्तक पढ़े के उम्र हे, पुस्तक पढ़ो। हाँ, पुस्तक पढ़बे कुछ बताया ना, नौकरी मिलही। रामायण पढ़बे त काय मिलही करते? वही आलू चना मिलही, भंडारा के रफाइन दार, बटरेंगवा चना, एको घांव गिल्ला, हैं, चुचुर वाला मिर्चा, हैं, हैं? अब अच्छा सन मंडली रबे ना, 400-500 रुपया रोजी मिलही, बने असन रबे ता। अउ उही रबे ना, दीदी हो, भैया हो, गिजर गिजर, तो लिपस्टिक के पूर्ति नहीं होय। तेकर सेती तुम लोग पुस्तक पढ़ो, नौकरी वोकरी मिल जाही, तहन तोर सुसी बुतात ले रामायण पढ़। हाँ। अभी तुहर उम्र रामायण पढ़े के नहीं है। वो सब कथे ना, मंच में बैठ के बच्चे को रामायण पढ़ाना सिखाओ, हाँ, तहन कैसे करबे? रामायण पढ़वा के सब ले फेरी धरवाबे का? हैं? पुस्तक पढ़ो, मेहनत करो, परिश्रम करो, काम से दूर रहें, रहें। पर का करबे, महाराज दशरथ धोखा खा गे गा। हम नहीं जानही ते तानहीच काला, धोखा खा गे बिचारा। हमर गांव के दू झन ना कमाए खाए बर इलाहाबाद गे रिहिस हे, के ओ पार अउ उत्तर प्रदेश ईंटा बनाए बर। लाखड़ी भाजी ल टोर के धरे रिहिस होही। लाखड़ी भाजी बड़ मिठाथे, तुमन खाथो धुन नहीं, मैं नहीं जानो, हमन खाथन। अब 2 दिन रेलगाड़ी में रही, 24 घंटा, तहां भाजी अइला दही जाही, ठेकेदार सेठ ओला घर बर दिस होही, तहां भाजी खराब हो जाही कहिके, अउ सुसा जाही कहिके बने निमान नुमरिक चुनुन चना रांधत रहेंव कथे। ओतकीच बेर ईंटा भट्ठा के ठेकेदार सेठ आइस अउ पूछिस कथे, "क्या सब्जी पका रहे बाई?" अइसे कहिके। तो केहेंव कथे, "लाखड़ी भाजी रांधत हों सेठ।" तो सेठ किहिस कथे, "क्या होता है लाखड़ी भाजी?" तो बनिहारिन केहेंव कथे, "तिंवरा भाजी सेठ।" तो सेठ किहिस, "तिंवरा भाजी क्या है?" तो तीसरा तो नामे नहीं जाने दादा, अंग्रेजी में अंग्रेजी जानतिस, भोंडरो सोंडरो कहि दिही का। हाँ, तो ईंटा बनाए ल थोरे जातिस, अंग्रेजी जानतिस ते। तो उही कन्नी मारे रहे, तो एकर खुदूर खादला देखा केहेंव कथे, "एदे ल कथे सेठ, हमर कोती लाखड़ी भाजी।" ओला देखिस तहां सेठ भड़क गे कथे गा, "छत्तीसगढ़ के लोग जानवर हो क्या? पशु क्या? सुअर टाइप के रहते हो क्या? खाने की तमीज नहीं है क्या? सूखा सब्जी नहीं खा सकते क्या? आलू आलू, मटर मटर, पोटैटो मटर नहीं खा सकते क्या? बैगन वैगन, भांटा वाटा, चोचोटिया वोचोटिया नहीं खा सकते क्या? गंवार फल्ली, हैं? हैं? ये क्या घास वास को खा रही हो?" कहिके। काबर लाखड़ी भाजी के पाना डारा घास असन दिखथे। ओला सुनिस तहाने बनिहारिन, वो तो थोड़ा हे रिहिस चरचरहीन। "ये कइसे फोकटे फोकट हमन ला पशु मसु कथे दई? नी कमाहूं त नी कमाहूं कहिके अपनो गारी दे देंव," कथे। काबर जानथो? हमर छत्तीसगढ़ में एक ठन गारी प्रचलित हे, जेला महिला मन विशेष उपयोग करथे, रोगहा। दिमाग खराब होइस तहान केहेंव कथे गा, "ये रोगहा फोकटे फोकट हमन ला कइसे पशु कथे दई?" कहिके। त सेठ किहिस कथे, "रोगहा क्या होता है बाई?" अइसे कहिके। त बनिहारिन ह, "बने बने दई रोगहा नी जानिस, मजा मार देंव," कहिके। बहाना करेंव कथे, बहाना करके केहेंव कथे, "नहीं सेठ, हमर कोती तुंहर असन पइसा वाला मन ला, बड़े बड़े मंडल मन ला, सेठ मन ला, गौंटिया मन ला, नेता मन ला, सरपंच मन ला रोगहा कथे।" त सेठ ह कहे कथे गा, "तब तो मैं आप लोग कृपा से बहुत बड़ रोगहा हूँ बाई," अइसे कहिके। सेठ ला का पता, what is दिस रोगहा, हैं? "काली फिर आऊंगा 4 बजे," कहे कथे। त अइसने यहू धोखा खा गे गा, का जाने वहाँ का होने वाला है। पर गलती भी तो महाराज दशरथ से ही शुरू होइस। कथा तो बहुत विस्तार है, पर एक भजन के बाद एक छोटे से व्याख्या नारी चरित्र के बारे में थोड़ा बताना अइसे रिहिस हे, है ना? और रायपुर भी जाना है। मैडम तो जाबे का? हाँ, ये जाहू कहात हे इमरजेंसी। इसलिए आप सबके श्री चरण प्रणाम करत हों। एक भजन, फिर एक छोटे से टीका, फिर ओकर बाद फिर एक ठन भजन, फिर आरती होना हे, फिर अपन अपन गंतव्य की ओर, हे नहीं भाई? बोले सियावर रामचंद्र की। जोहन दीवान के बेटा बहू के द्वारा, जेमे पुनूराम दीवान अउ लीला दीवान के द्वारा 51 रुपया के अर्थदान भगवान राम के श्री चरण कमल में सादर समर्पण के भाव रखते हुए समर्पित करे हे। भगवान जोहन दीवान के बेटा बहू ला राम सीता असन जोरदार, सुंदर, मर्यादी, सुशील, सती, पवित्र विचारधारा के एक नर नारी बनाए, जेकर उदाहरण पूरा इतिहास में लिखा हे। इही आशा के साथ एक बार ताली बजा के जोहन के बेटा बहू की जय। बोलो जोहन राम दीवान की जय। तीन चार घांव जोहन अउ कहि दूहूं ना त ओकर घर के अउ पइसा नानही। देख के दे, काली तोर गुटखा बर नी बांचही, तोला चेता देथों। हाँ, चुकारा बर। लखन सिया राम चंद्र शंकर हरि ओम। सियापति रामचंद्र की जय। रामचरित मानस में लिखिस, का न पावक जारि सका, का न समुद्र समाई, अउ का न करत अबला प्रबल, केहि जग काल न खाई। हे ना? आगी काला नहीं जला दिही, काला नहीं जला दिही, संसार ल जला दिही आगी, हे नहीं? आगी जला दिही नहीं, सबो ला, पानी ल जला दिही आगी, ईमान से पानी ल जला दिही। हाँ, आगी में इतना पावर, समुद्र म काय नहीं समा जबे, सारा संसार समुद्र म खुसर जबे, नहीं बांचस। काबर कतका हे समुद्र जानथो? एक भाग धरती हे ना, दू भाग समुद्र हे। अउ समुद्र ला देखबे त हा, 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 हा हो जाबे। तइसने ना, ए गरवा हे वो, अबला हे वो, ए नारी कहीं नहीं जाने वो, उही गरवा जादा जानथे वो कथों मैं। जे गरवा हे, सिधवी हे वो, उही सिधवी के पेट में दांत रथे वो, ओकरे पेट में दांत रथे। हैं? बड़े वाला। गऊ मजाक नहीं करो। वो अबला हे कथे ना नारी हे, तबला बजा दिही तोर मुड़ ला। ते कहींच नहीं कर सकस ओहा। तोर दिमाग खराब कर दिही। हैं? न तो तोला जियन दे, न कभू मरन दे, इस टाइप के भी नौबत लान देथे। हाँ, अलग कांड कर देथे, कहींच नहीं कर सकस ओकर, है नहीं? मार दूं कबे तो ऐसे कर दिही नहीं, मोला ऐसे कबे ना, हाँ, तोर हाथ गोड़ कांप जाही नहीं, देखबे को। हाँ, कांप जाही, एक तो मन चुपचाप सहि लेथे, सहि लेथे। हाँ, धर के गचकार दूं कही ना, तोर हाथ गोड़ अंधेर कांप जाही नहीं, देखबे। हैं? उसने होथे। हाँ, हमर गांव के उसने करे रहिस हे। हाँ, पुचुर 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 करे खोली में। धर के गचकहूं कि किहिस नहीं, ओकर घरवाली ह थर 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 कांपे, पसीना। नाव नी लों मैं, को मजाक नहीं करूं। त सत्यानाश कर दिही। अभी तक के तुमन सुने हो, कुंवारे भाइयों ने बांटा हुआ कहिके? गोठ paper paper, media video, WhatsApp, Facebook, Instagram, Twitter metre में केको दे के सुने हस कि कुंवारे भाइयों ने बांटा हुआ? इच मन आके कोन सा मंतर मार देथे? कोन सा मंतर मार देथे, समझ नहीं आय मोर तो। हाँ। जब जब भी बिहाव होही ना, बिहाव होही, तेकर बादे होही। हाँ। सुने, बिहाव होइस मतलब बांटा तय हे। हाँ, तो ओढ़ना ल दे दिही वो हा, वो जभे बांटा करवाही तभे वो बाप के बेटी हे, वो बाप के बेटी हे। हैं, तो झंझट उठाही अस पदोही नहीं, तोर माइंड खराब कर दिही। सन 2011 में, अब कहना नहीं चाहिए, अब कहना पड़ जाथे, कइसेच करबे, हमन अब कलाकार अन बहिनी, कइसेच करबे। सन 2011 में हमन जब बांटा होएन ना, तब मैं मंझला भैया संग रथों, वो किहिस हमर घर के किहिस, हव मन होबो, हई से कहिके। मैं केहेंव, मैं नी हों, ते होबे त हो केहेंव मैं। ते हो, मोला तकलीफ नहीं हे, ते हो। मैं नी हों केहेंव। नहीं तो होना च पड़ही, माँ कसम मैं नी हों केहेंव मैं। होबेच नी करों, ते होबे त हो जा कहिके। मैं नीच हों, ते कहीं कहस लक्ष्मी, अब भी फोन आ रहिस ओकर। है नी? 1.5 महीना नी गोठियाइस। मैं केहेंव मत गोठिया केहेंव मैं। अरे तो दूसरा सन मत समझ, मैं भी रात तेली नहीं केहेंव मैं। तेरा हेगड़ी ना निकालूं ना, मैं भी रात तेली नहीं केहेंव। काबर मैं जानत रहेंव, नी गोठियाबे त मत गोठिया। कहाँ जाबे? तीन तीन ठन तोर लोग लइका हे, कोन लेगही रे तोर सेकंड हैंड कहिके? कोन लेगही रे तोर सेकंड हैंड? अउ कोनो लेगही ना, हाँ, तोर मुड़ में ना सीसीटीवी लगा दूं केहेंव। हाँ, ईमान से मजाक नहीं कर, लेग के बता कहिके। हाँ, काकरो माई के लाल में ताकत नहीं हे कहिके। बिल्कुल मोर नजर उही में रहे रहा है, बुता उता नहीं करबे। पर नी गोठियाइस गा, बिकट दुख पाएंव मैं। प्रेस भी करना है, खुद करना है, कपड़ा भी साफ करना है, खुद करना है। हाँ, है नहीं? हाँ, अस दुख पाएंव मैं, हाँ। खाना खाए बर भूख लागे, त नहा के आंव त गाना गात आंव मैं। भूख लागाथे वो, भूख लागाथे ना कहिके। त सरकी ल बिछाए, नन्नी नन्नी करत, सरकी ल बिछाए, फटर फिटर फेंक दे। मैं तो, अब गोठियाना नहीं है, अपन को भी नहीं गोठियाना है। अब सरकी ल बिछाए, भात ल लाने, ज्यादा होगे त, ज्यादा होगे, हे रे, कहूं मैं त, हे रे, गऊ, मजाक नहीं करों। हाँ, अब भीतरी में फेर खुसर जाना है, खात हे कि थोरे देखही वो ह। भात सिरा जाय ना, सिराय के बेर फेर उइच गाना, मैं एकदम कंठस्थ रहा, रोज दिन, डेली कोई गाना चलना है। ए सिरावाथे गा, ए सिरावाथे रे, गऊ। फेर मैं पोरसना लाने, तब बस की, अब पोरसना देता है, तब बस की कते मतलब गोठिया डारते, तब तो गए। हाँ, तब भात ल उलदत रहा, उही बीचेच में हाथ ल खुसेरों, रिकॉर्डिंग मत करहू एला। हाँ, बीचेच में हाथ ल खुसेरेंव, गऊ, बस की गा। उलदत रहा, तेम खुसेरों, एको दिन जर गे ने। ये पिरावत हे गा, कहूं गऊ। भात उलदही नी पिरही, जरा ला। हाँ, अस मोला दुख लागे, 1.5 महीना होगे। हाँ, मोर मन होय गोठिया लों का, सारे बड़े दिन होत कि नहीं, ते फल के भी नहीं, नी गोठिया, फेर गए हो जाही। हाँ, है ना? अच्छा, जाड़ के दिने आज कल का मांग पूस के महीना हे, जनवरी के महीना लगे रहा है, बिकट जाड़ करत रहा है। हमर घर दई निकलिस अउ कथे, "बेटा, जा निराज, नहा ले न बेटा।" हाँ, 9:30 बजत रहे कि मैं दाई ल केहेंव, "मैं आज नी नहाओं, तइसे लागथे दाई, मोला बड़े जाड़ लागत हे," अइसे केहेंव, "गो बड़े जाड़ लागत हे, हाथ गोड़ ला अंगोछ लूं त नी बनही का दाई?" कि नहीं बेटा, उसने मत करना रे, नहा लेना रे, जान रे, नहा ले। अइसे कि कहातेच ओतकीच बेर हमर घर के निकलिस लक्ष्मी। पानी गरम करंव का कथे? मैं केहेंव गोठियावत री, बने लागत हे। हाँ, तब मोला बने लागिस दाई। अतका दुख हे, पर मैं अपन ना डेर नइ छोड़ेंव, डेर नइ छोड़ेंव, मजाक नइ करों मैं। अब आज कतको पइसा होथे, ओकरे मालकिन ओ हरे। भले खर्चा हमन करथन, पर ओकरे हाथ में पइसा रथे, ओकरे हाथ में। हमर घर बन गे ना, घर बन गे नहीं, आज ये ख्याल होवत हे नहीं, हैं? भइया मन कमात हे, खेती करत हे, भतीजा मन ह, ये दू चार पइसा में एती मैं खसोट खुसटी के लेगत हूँ, कहीं कुछ कहीं कुहा के बन जात हे नहीं, हैं? तो भैया, मेरे पत्नी का इंसल्ट करना मेरा उद्देश्य नहीं है, वो मेरी धर्म पत्नी है, मेरी धर्म पत्नी है, मेरी जीवन संगनी है, मेरे सुख दुख की साथी है, उसका इंसल्ट करना मेरा कलाकारी नहीं है। पर मेरे एक पत्नी की, अगर मेरी एक पत्नी की इंसल्ट से अगर सारी रुआड़ की कहीं स्त्रियां सुधर जाती है, तो मेरी एक पत्नी की इंसल्ट बहुत कम है, बहुत कम है। इसलिए मेरे के सब कहना पड़ता है। सुने, बहुत कम है, हैं? इसलिए थोड़ा सोच समझ के करो। हव, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, सुमत में। काबर एकर सेती कहना पड़थे, मैं रामचरित मानस के इतिहास भी देखथों ना, जतका गलती करे सब मईच लोगन मन लागथे। हव, ताड़का, जे हमेशा कर्म के, धर्म के, यज्ञ के, पूजा पाठ, कमई समई के जे विरोध करे, जे कभू सुबाहु ल भेज के, कभू मारीच ल भेज के, हैं, जे यज्ञ विध्वंस करे, लोग बाग ल सताए, ताड़का कौन थी? महिला, महिला, महिला रहिस ना। बार बार किहिस भगवान शंकर ह, ओ भगवान हे वो, राम हे वो, त ओकर टेंशन में मत रहो। ओकर बाई ल खोजत हे तो कहीं करे, वो जानत हे कौन ले गे हे तेला, त ओकर दिमाग खराब मत कर। वो लीला करे बर आए हे सती, हाँ, ओकर संग जाग दिमाग मत चाट। पर जाके ना भगवान के परीक्षा ले लुआ के 88,000 साल तक के भगवान से तलाक हो गे। अब इतना गंदा टाइप के परीक्षा लिस, जे एक सती नारी ल फबे नहीं। बार बार किहिस भगवान शंकर, ते अमर नहीं हो सकस हो। हाँ, मोर समय ल खराब मत कर किहिस। पर नहीं जी, मोला अमर होना हे, ऐ अंगर हो, अमर होना छे, त ले फेर ध्यान से सुनबे रामायण ल किहिस। ओड़ल दे के, उंघाबे सुंघाबे मत किहिस। अमरनाथ के गुफा में अमर कथा सुनात रहिसे, आखिर सती सूती दीजी वो हो कथा में। कौन थी सती? महिला। हैं? अतका गारी दे नहीं, ते घर फोड़ी अस, कुबरी अस, ते देखमरी अस, मोर राम राजा बनत हे, तोर सही नहीं जात हे, ते ओकरे सेती तोर भगवान कुबरी बना दिस, काने खोरे कुबरे कुटिल कुचाली जानी, ते कपटी हो गे हस, नहीं, ते ज्यादा दिमाग मत खा, तोर जीभ ल झीक दूहूं, राम के विरुद्ध मत गोठिया कि कतका गारी दिस कैकई हा। पर एती ओती करके मंथरा ना कैकई ल अपन बस में लान लुना के राम ल बनवास करवई दीजिए। ओहो, कथ में मंथरा कौन थी? महिला। महिला च नहीं। हैं? उद में बताया ना, तोर पाँव परत कैकई कहा का महाराज दशरथ हे। मैं भरत ल भी राजा बना देथों, पर मोर राम ल बनवास मत दे कैकई। ओकर पाँव म गिर गे। कैकई कौन थी? महिला। अतका किहिस सुरपनखा ला, तोर हमर नेत घात नी जमे सुरपनखा। ते डोकरी हो गेस बइरी। तोर शरीर दिखत हे, भले मेकअप करे तभो ले कोचरहा कोचरहा दिखत हे ते, हे नी? हाँ, ते तोर हमर नेत घात नी जमे। हाँ, ते ओतेक बड़ राजा रावण के बहिनी अस, बेइज्जती मत करवा अपन भाई बहिनी, नाक वाक ला ना थोड़ा ऊंचा रख, नाक कान ला बेच मत, बेशरम मत बन कि के ना राम बड़ चेतइस जी। लक्ष्मण घलो किस पर एती ओती कर कुरा के, वो तो गाना गाय कथे, मोबाइल में कतेक गोठियाबो, चल राम बिहावे कराबो, मया करे हन कोई गुनाह तो नहीं, प्यार करे हन कोई सजा तो नहीं, छुप छुप के कतेक गोठियाबो, चलते कर ले, चलते कर ले। का की तइसने भुला गे। हाँ, चलते कर ले नाक काटवाबो। हाय, कौन थी सूर्पनखा? महिला। महिला। अतका समझाय रहिस सीता ला, ए डांड़ ला मत नहाकबे भौजी, एक तो जंगल मंगल में आए हन, दिमाग मत खराब की। पर रावण न भिक्षा मांगे ल आइस तहन जंगल ला नहा, माने वो मर्यादा के रेखा ल नहाके दीजिए। नहीं? कौन थी सीता? महिला। एको ठन पुरुष के गलती दिखथे उहाँ? पुरुष मन गलती भी करी त माईलोगन मन के नाव लेके। हाँ, आज भी घर परिवार में गलती भी करथे त काकर नाव लेके? महिलाच मन के नाव लेके ही बतायो ना। इसलिए बहुत सोच समझ के रहो। सोच, ये सब चीज के ज्ञान बताथे रामचरित मानस। मोला समझ आथे भाई। अब सबके अलग-अलग विचार हे, सबके अलग-अलग मत हे, सबके अलग-अलग सोच हे। कोई जरूरी नहीं है कि आप मेरे मत से सहमत रहें, कोई जरूरी नहीं है कि आप मत से सहमत रहें, है ना? हाँ। काबर स्त्री मन के अपमान करना मेरा ध्येय नहीं है, क्योंकि एक महिला मेरी भी माँ है, जेकर कोख ले मैं पैदा हुआ। एक महिला मेरी भी बहन है, एक महिला मेरी भी जवान बेटी है, एक महिला मेरी भी बहू है, है ना, एक महिला मेरी भी धर्मपत्नी है। तो महिलाओं का अपमान करना मेरा उद्देश्य नहीं है, पर अगर गलत करती है तो मेरी माँ भी है, वो गलत है, मतलब वो गलत है। गलत करती है तो गलत है, चाहे माँ क्यों ना हो, मेरी माँ क्यों ना हो। हाँ। इसलिए आप सबके श्री चरण में प्रणाम करत हों, निवेदन करत हों, मोर बात से काकरो जातिगत, व्यक्तिगत, धर्मगत, संप्रदायगत, निजी अथवा सार्वजनिक रूप से काकरो भावना ल ठेस पहुंचिस होही, प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से, ओला अपन लइका समझ के, अपन अंचल समझ के आज मैं बहुत प्रसन्नता महसूस होत हे। जीवन में 20-25 साल के इतिहास में आज पहली बार जब मैं रुआड़ में रामायण पढ़त हूँ, रुआड़ में रामायण पढ़त हूँ। मैं बहुत रामायण पढ़थों तुंहर आशीर्वाद से, पर जब अपन अंचल में पढ़थों ना, जब छुरा ब्लॉक में पढ़थों ना, अपन तीर तार, अपन जान पहचान के गांव में पढ़थों ना, एकर से ज्यादा मोला खुशी कभू नहीं होय। अब आज मैं बहुत प्रसन्नता के साथ ये बात ला आप सबके सामने जिक्र करत हूँ, है ना। आज मैं ज्यादा प्रसन्न हूँ, काबर मोर घर में रामायण पढ़त हों, मोर गांव में रामायण पढ़त हों, मोर अपन कर रामायण पढ़त हों, मोर अपन ल ठेस पहुंचात हों, मोर अपन से सीखत हों, मोर अपन ल सिखावत हों। हाँ, आज वो रामायण के कुछ तो और आनंद है, और वो आनंद में कोई छिपे है, वो गांव कोन हे? ताली बजा के बोलो पावन धरा ग्राम रुआड़ की जय। बोलो पुन्नी पुआली वाला की जय। ये आशा के साथ ये भजन, हेलो। ये ओड़िया गीत के फरमाइश है। अब ले वन गही भी उस याद मन है। मोर से नहीं। भगवान राम के श्री चरण कमल में लोमेश्री सेन, निखिल सेन, रिहायशी सेन, मानसी सेन, खुशवीर सेन, नुकृति सेन, पूरा सेन परिवार की ओर से 51 रुपया, लकेश चतुर्वेदी की ओर से पूरा 50 रुपया का अर्थदान अर्पित है। वैभव दीवान, फनीश दीवान, देवेंद्र दीवान, दीवान परिवार से पूरा 130 रुपया का अर्थदान है। कुमारी द्रौपदी नेताम, निशिका नेताम की ओर से 50 रुपया का अर्थदान भगवान राम के श्री चरण कमल में सादर समर्पण भेजे हैं। भगवान चतुर्वेदी परिवार, दीवान परिवार, सेन परिवार तथा समस्त दान देने वाले समस्त परिवार ला 100 रुपया, 50 रुपया के बदला में करोड़ों अन्न धन से सराबोर करे, ओकर हर मनोकामना पूरा करे, यश मिले, कीर्ति मिले, पद मिले, प्रतिष्ठा मिले, मान सम्मान मिले, स्वच्छ जीवन हो, स्वस्थ जीवन हो, निर्भय जीवन हो, सुरक्षित जीवन हो, यही आशा के साथ एक बार ताली बजा दो दानदाता मन बर, जोरदार ताली। बोलो समस्त दानदाताओं की जय। ओकर माता पिता की जय। ओकर पुत्र परिवार की जय। लखन सिया रामचंद्र की जय। मीरा के प्रभु गिरधर नागर, सूरदास के श्याम। मीरा के प्रभु गिरधर नागर, सूरदास संवरिया हो, कि तुलसीदास के राम। वो डोल रही है फिर से डगमग इस भारत के नैया, तो डोल रही है फिर से डगमग इस भारत के नैया। देर न लगा अब जल्दी आजा प्यारे कृष्ण कन्हैया, प्यारे कृष्ण कन्हैया। चलो। और एक कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे धोनो। और कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे धोनो। और एक कथा लचके चाली। हाय रे, हाय रे, हाय रे धोनो। हाय रे, हाय रे, हाय रे धोनो। जल्दी बैठ। भगवान जी का है। होरी गाना। रायपुर जाय बर हे वो मोला। बड़े हे लगा। बड़े फोन लगा। सरवर सुन ले मोर कबीर, अज जल से पतला कौन है, कौन भूमि से भारी, कौन अग्नि से तेज है, कौन काजल से काली। कदम के डाल में कान्हा बैठे हे, बांसुरी बजावत हे। राधा माई बड़ा प्रेम से प्रश्न ल करत हे, कान्हा बड़ा प्रेम से उत्तर देत हे। सुन प्रिय, अज जल से पतला ज्ञान है, पाप भूमि से भारी, क्रोध अग्नि से तेज है, कलंक काजल से काली। कान्हा धरे पिचकारी, राधा धरे कटोरा में रंग। गोकुल के गलियन में कइसे गुड़ेली मचत हे, अउ भजन के माध्यम से सुने के प्रयास करते हैं। प्रेम से बोले कन्हैया लाल भगवान की जय। भगवान जी की आरती होना है। श्रोता बंधु से निवेदन है कि अपन अपन जगह में खड़े हो जाओ। जो भाई बहन चप्पल पहिरे, चप्पल निकाल दे, आरती में सम्मिलित हो जाओ। धन्यवाद। खड़े हो जाओ भाई, खड़े हो जाओ। ताली बजाओ, ताली बजाओ। आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। कीरत कलित ललित प्रिय प्रिय की। वाल्मीकि विज्ञान विशारद। बरनि पवन सुत कीरत नेकी। छयो शास्त्र सब ग्रंथन को रस। सार आस संपत सब हिय। चारों भैया के गाए कन्हैया के नाम। सीता मैया के हो, तीनों मैया के नाम। सीता मैया के हो, तीनों मैया के नाम। आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। मैं तो आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। गावत संत संत भवानी। अरु घट संभव मुनि विज्ञानी। व्यास आदि कवि बर बखानी। काक भुसुंड गरुड़ के हिय की। कलमल हरनी विषय रस की। सुभग सिंगार मुक्ति जुगति की। गलन रोग भव मूल अमी की। तात मात सब विधि तुलसी। चारों भैया के गाए कन्हैया के नाम। चारों भैया के गाए कन्हैया के नाम। सीता मैया के हो, तीनों मैया के नाम। सीता मैया के हो, तीनों मैया के नाम। आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। मैं तो आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। आरती उतारों दिया बार के, चारों भैया के नाम। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। ओम यानि कानि च।